सै। सारा पाणी लिकड़ जा सै माँ इस होद में तै। ए बेटा, पाणी तो लिकड़ जाए, यो तो ठीक सै। भरे पाछे आपे बाहर आ जाएगा। या साफ सफाई करके एक काम कर। के? लौंग गेर के चा बना, खांसी कोन डटती मेरी तो। माँ, तेरे तै कई बार कह ली। के करूं? सांझ नै काढ़ा पी के सो जाया कर। आए, काढ़ा पाछे रात नै बीच में उठना पड़े, जुलाब लाग जाए बेटा, के करूं? पसीने आ जा, 2 मिनट बैठ जाऊंगी। बैठ जा बेटी, बैठ जा, आच्छी बात करे, काम करदी करदी हार गई, न्यू बैठ जाऊं, या भी बूझ के बैठेगी। तो माँ, इब अच्छा तो कोन लागे, इतना काम बता दिया अर मैं आड़ै जच के बैठ जाऊं। कोई बात नहीं, एक काम तो इसा हो जो तैयारी करण का हो। ये मैं तन्नै न्यू कह दूं, अर मन्नै तिस लाग रही है, तो तन्नै तैयारी पाणी लेणा पड़ा, चाहे तेरा पसीना आ रहा हो, चाहे किमी हो। तो लेणा ही पड़े। अरे चा की कही ना बेटा, तो चा तो 2 मिनट डट के बना। कोई ना माँ, 2 ही मिनट बैठूंगी, फालतू ना बैठूं, फिर बना लूंगी चा। ठीक सै, बना लेइए। अर एक काम और करिए, आज मैं रोटी ना चोपड़िए, रोटी चोपड़ के खाऊं सूं ना, इसते भी खांसी आंदी बा होगी। आए माँ, मीठा अर चीकणा, ये तो खांसी के बैरी हो हैं। अर तू इनमें तो एक चीज भी ना छोड़ती। ना, ये ते दादी खाया करदी, खांसी आंदी ना जो खांड चाब्या करदी। न्यू कहंदी खांड ते है ना खांसी पाट जा, बल्कि पाटे हो ले। अम्बे, किमे ना होंदा। अर वा मीना आली कुकड़ गई, वा के करे है? ऊपर लाग रही सै, ऊपर छोड़ के आई थी, मैं कहा तू याड़ै कर ले, मैं नीचे का निपटा वा तो अपना कुर्त्या नै सामटेगी, वा ताती ताती रगड़ेगी उसके। प्रेस। सळ काढ़ेगी भाई, बात सारी, हैं? तो माँ, इतना गातण सै। सही बात सै भाई। ये दोनों रल मिल के कर लिया, हाँ, अरे तो काम निबट जा है। एक सुख और चल गया, कर्म में लिख्या मिले बेटा सुख भी। म्हारे बरगी देखे तो मजाक करदी, लामणी राखड़ी करया करदी, आके रात नै कुर्ते धोंदी सर्फ में, सोडे में, अर वो निचोड़ निचोड़ के कई बार तो याद करूं दे, वो न्यू के न्यू पड़े रहंदे। अर वे पाटते फिर? पाट दे के पाछे वो सळ न्यू तह करके न्यू, हाँ। अर गुदड़ियां तले दाब्या करदे, पहरण जोगे कोन रहंदे। अर हाथां धोंदी, अर इब तारे देख, टेम किसा सुथरा। और माँ, टाइम गेला देश तरक्की करण लाग रहा है। तरक्की के, मैं तन्नै कहूँ, थारे कर्म अच्छे थे बेटा। अच्छी तो लत्ते धोण की भी मशीन चल गई, ये रोटी पोण के भी चूल्हे बता भीतरे रोटी पो ल्यो। हम तो लीकड़े तोड़ के ल्यांदी, गोष्टी ताप्या करदी, पतली पतली थेपड़ी ताप्या करदी। पर तेरे खातर तो रोटी मैं चूल्हे पे ही बनाऊं सूं। मेरे खातर तो बनाओ है, क्यों मन्ने गैस आली भावे कोनी। भाव कोनी, स्वाद कोना। गैस बन फिर सुख तो चल गया ना, इब तो न्यू लगा, माल टेम में बटेऊ आ जांदे ने। माँ। आग बाल्या करदी ने, इतनी देर में अगला न्यू कहंदा मैं जाऊं सूं। ले बता। चा बणदी कोनी, जा पहले चल जांदा। अर तामी इब 2 मिनट में फुर देख करके ने चा ल्या दियो। माँ, हाँ। सुख भी आ गया, पर इसकी गेला दुख भी सै। दुख के है? पीसा देख ले। पीसा का अर देही का। वो 2 मिनट में करके ने अर पड़ जा अपना आराम ते एसी में। हाँ, अर थारे टाइम में लागी रहा करती तो देही हरारत में ना आया करती। अरे इब उठते बैठते हाथ गोडे दुखण लाग जा सै। ये बात तो ठीक है बेटा, इब भी खेत में चल जा ने, तन्नै एक बार थकाला तो हुआ देख यार, उड़ जांदी, जे चा प्या जा ने तो हमने ते ल्यार उतरी। सलावणी करवा ले। और पहला देख ले, दूध पिया करते तम। हाँ। अर इब मिनट मिनट में चा चाहिए। ए बेटी, किसे दूध पिया करदे हो, तुम्हारे मन में ऐसे पींदे से, तेरी दादी और ऐसी थी, कढ़ावणी गाल दूध में भी पाणी गेर के घाल्या करदी खिचड़ी में। और दूजे है न्यू खा करदे, थारे मन में है बेटा, फिर आत्मा में शील संतोष था। हाँ। हंडा हनु ला ले। ना, बाकी जमाना तो पहला ही था, देखो, बिना, बिना गाले कलेवा कोनी करया करती खिचड़ी, ना गाल दी इतने सारा गोबर बारिया करके आंदी ने, खेत में जान दा, जो उठ कर ना, थोड़ी खिचड़ी दे दे तो खा के चले जावा। खाली पेट ना रहो, कालजा मुस जा नहीं तो। हाँ, फिर वा भी गाल के देंदी। हमारा आप तक देखो गाल के खाई रोटियां भी। दे पर माँ, इस चीज का तो हमने सुख सै। हाँ, तो कदे नू ना कहवे, अके रोटियां का हाथ ना लाइयो, पहले यो काम करो। थारा जी करे ना जब तो रोटी खाओ, थारा जी करे जब उठो। हाय, म्हारे में तो पीत्योड़ी थी, हमने तो न्यू बेरा था, गुस्सा आया करता, लड़दी तो कोनी हमी। और देख सासू किस तरह करे। जी तो फूके। हाँ जी, माँ धरो और तो दाम दाप के रोटी खा लिया। हाँ ना, हमने तो पीहर में भी अर सासरे में भी कती इसी माँ मिल रही है। अक म्हारी तो है ना, कती उठण की अर बैठण की सारी चीजां की नू ध्यान रखेगी। अक मेरी बुआ का नू थोड़ी सी भी तकलीफ ना हो जा। बेटा, न्यू न्यू घर बेटा तो प्यारी हो बहू, सारा घर का धंधा करें, हैं? माँ, जो माने है, वो तो समझे हैं। हाँ, और कोई माड़ा ऊंचा बोल जा तो बेचारी चुप हो जा। और श्यामी कोनी बोले, दया कोनी आवे बहुआं की। अच्छा, ले, हाँ। तन तो बातां में लगा ली, चाय बना के ल्याऊं सूं। बना ले, बना ले। देख, बात करनी बहू आगी मेरे वर्गी, पार पड़ जाई सासू बहुआं की। छोटनी शर्म आवे थोड़ी सी, सै तो है भली। पूजा। हाँ बेबे। तू तो प्रेस करे थी, आड़े के करे है? ये लाइट चली गई थी, फिर मन्ने सोचा ले कपड़े धो दूं। अच्छा, ये भी काढ दिए के? और? निमट गी लत्यां तै? हाँ, निपट गई। ठीक सै तो, माँ खातर चाय बनाऊं थी, मैं कहा ले तन्ने भी पूछ ल्यूं, लगे हाथ तेरी भी बना दूंगी। ना, मैं तो कोनी पींदी। कोनी पीवे? ना। कोई ना। अर माँ नू कहवे थी, हाँ, उसने ना थोड़ी समझा दिया कर, मेरे तै बस शर्मावै सै, नई नई है। माँ इसी है, जब प्यार तै बोलेगी ना, तो तन्ने कती नू पलकां पे बिठा कर रखेगी। बस हाँ, एक चीज का ध्यान रखिए, माँ के आगे है ना, कदे उल्टी मत बोलिए। ना बेबे, उल्टी के बोलूँ थी मैं, और माँ भी, ऊँ भी इतनी अच्छी है, मैं के बोलूँ? हाँ, ले तो तन्ने लत्ते भी धो दिए। मैं नू सोचूं थी, मैं कहा, एक आने लत्ते रह रहे हैं, या खुबा तोर सै, फेर ए नहाऊंगी। तो यूं कर दिया, तो मैं ना झाड़ू पोछे का कर दिया नीचे का, और नहा ऊपर का मैं करे आई थी। कर लिया? हाँ। सारा हो गया? ना, सारा निपटा दिया। चल ठीक सै, तो बैठ जा इब, और तो काम तो रह कोनी रहा, इब आराम करना। रोटी बना दी मन्ने। कद? तू प्रेस करे थी जब बना दी। मन्ने बेरा ए कोनी, भूख लाग रही मन्ने। बाबू आ गया था, जा मारे रोटी सेकण लागी, फिर मैं कहा लगे हाथ बनाए दूं, खाण का तो टाइम हो ही रहा सै। हाँ। आजा खा ले तो फिर। ठीक सै, चल। आजा। तेरा ना भाई, शुक्र है। अरे, सोगी? सुणो है के? हाँ, के था? बैठ जा। और ना जा बैठ के। अच्छा, न्यू ना जा। हाँ। ओह। किन जा रहे थे? आड़े जा रहा था बैठक कने। तेरे तो अच्छी बहू आई है। तेरे न्यू सोच फिक्र कोनी कि मैं काम धंधा भी घर में करना है। बहू इसी आ गई, मेरे तै भी सीळी। अच्छा। हाँ। मौज होगी तेरी। मौज होगी। कति फटकार के लांबे ले रही है। हाँ, अपना ताता सीळा जिसा मांगूं सा अपना चप दे करके दे दे हैं। मेरी मर्जी आ तो मैं काम करूँ और चाहे ना करूँ, मन्ने तो सूती ने ठावन है, बैठी ने न्यू कर, माँ खड़ी होगी न्यू कर ले, बता मेरे वर्गी मौज के सबका थोड़ी। ना, कोन्या। फिर? ते स्वर्ग में साझा हो गया तेरा तो। और के, फिर तेरे के खाट पसूड़ गेरे सैं, तै भी सुत्या रहा कर टाट ते। तेरा तो फिर पां कोन टिकण है। इस तरह बाखड़ियां आले किले में कुत्ता कोनी भाज्या रह, न्यू टांग टांगी न्यू। अच्छा, आज या नौबत आगी तुमने। तो नौबत क्यों बताऊं सूं, न्यू कौन भाज्या करे सै, न्यू रही जा 24 घंटे। अरे जब काम धंधा के में, गाम में घूमण फिरण के में, मर्द माणसां बैठण जाणा तो पड़े। बड़ा करोल बाग में जा घूमण ना। अच्छा। और छोरा हो रे अपने काम करना, छोरा सौंप तू, एक तो ड्यूटी करे सै, एक खेती बाड़ी करे सै, मत भगवान घर सौंप दिया, इस तरह तू भी सौंप दे, दाऊ मौज तो रहिए। इतना हाथ पां चलना है ना बावली, इतना तो कम डगा लिया। हम बात चौधर है ना यार, तेरे पीसा ते न्यू छोड़ के राजी कोन, तू न्यू सोचा है, छोरा ने सौंप दी, पीसे कुछ मैं पिलसण पिलसण वाले रहेंगे। अच्छा। ते ठीक और से मैंने को दे दे इनने चौधर। घणी लंबी नहीं सोचा है तू, हाँ? बड़ी बढ़िया सोचूं, हाँ। मैंने कुछ अपना फर्ज उतर गया। हाँ। और बहुत बढ़िया रहेगा अपने बैठक में, फै फै सोया कर, अपने होक्का की जरूरत हो, जो बोल मार दिया कर टाबरां। मन्ने भी अपने ही ढाल कर ले, हैं? ओ, और कहीं ढालोगा? और न्यू शुगर के मरीज की ढाल पड़्या रहूंगा, सारी हाण चश्मे लाए। और ये तो हाँ। पहलवानी करा अखाड़े में जाके। पहलवान, हाँ। 2 किलोमीटर हांड्या, ठीक है। क्यों? चार आदमियां धोरै जाया, खेती बाड़ी की बतलाया। वो तो गाम जा रही थी, तो 2 किलोमीटर के रेस पाड़ गया था, बता। रेस करण गया था, देही ठीक नहीं रहा, घूमे फिरे बच्चा। देही आत्मा में संतुष्टि रखेगा ने, और ठंडा सीळा खा के ने प्यार प्रेम तै रहा तो ठीक है, हाँ, मैं को रेस पाड़ दींदा हूँ, ठीक है। हाँ। हाँ। ठीक सै। और के? हाँ, ठीक है, चाहिए जो। हाँ, ठीक है, चाहिए, सही है, ठीक है, बताऊँ। ना तो मन तड़के न्यू कह दे जाना, सिर बांध के बैठ जा, मेरा तो शुगर हो रही है, चेक करा। ना, मेरे को शुगर ने, को बीपी ने, मैं तो दाऊ खाऊं पीऊं सूं। हाँ, कदे कदे सिर तो दुखण लाग जा रहा है। ये भी खांसी हो रही है, बहू को थी माँ बेटा लौंग लाग के किने, हरमन चाह दियो, बहू बोली, सा मैं काढ़ा बना के दूंगी। ना, बात तो तेरी ठीक है। हाँ। ये तो लायक बालक सै। खूब लायक, हाँ। मैंने कुछ मेरे बहू आई ने, हाँ। इसी भगवान सबकै आइयो। हाँ। छोरे भी कामिल सै जे बतराता हाँ। बस अपना वाह, बस आप ही ठरगोली करके ना टाइम पास कर लिया। हाँ, तो बालकां ने भी बेरा के दे माँ बाबू कोन घोले, हाँ। ये भी कोन घोले, आप ही कड़क भड़क करार दो, ये भी सीख जाए रे, हाँ। कोनी है? तो सिलाबी में है ना सब किमिया लियो। हाँ, बहू आई अपना सही। सही हो गया, जब मौज होगी तेरी, हाँ। हाँ। तेरे सुहाण कोन के? ना, तो देख तो दांत पाड़े सै, जाड़े मैं देख कर राजी हो रहा। ना, हैं? घणा हो गया। कम से कम न्यू तो कह, मैं खुश हूँ, हैं? हाँ, खुश हूँ मैं, हाँ। तेरे तो कोई शिकायत नहीं आओगी। हाँ, ना, अच्छी बात है। और के? ना तो मन माना। हाँ, लाग जा। पहले की ढाल, जब बहू ना आई थी, जब सिर जोड़ के पड़ी रहंदी थी। तो देख, धंधा के थोड़ा था, न्यू बता, सेती तो डांगरां का, हाँ। अर सेती घर का, अर फिर खेत का, अर फिर तन्ने बेरा ए सै, वाए बात सै, बहुआं की भी भड़क थी मेरै, कद आवेंगी, फिर बहुआं का, आवेंगी। बहुआं का असली सुख तो तन्ने मिल्या। हाँ, मन्ने मिल्या, मन्ने मिल्या। है कि नहीं? सही बात, गंगा में जौ बो के आई थी मैं बहुआं खातर तो। जब बद 2.5 किलो वजन बढ़ गया तेरा। बढ़ गया। हाँ? 75 किलो हो रहा है। 75 हो रहा है, जब बद कहूँ। सही हो गया। हाँ। अरे कुआं करड़ी होगी ना बहू, हाँ। 66 भी तेरे मां होगा, 75 में। ओ, आंट कोनी, हो जाएंगी तो करड़ी, बेटियां बरगी सै, मैं किम गामू ना। ना, मैं तो मजाक कर रहा हूँ, कदे खामखा। ना, ना, करो मजाक तो, करण के दिन सैं तेरे मजाक तो। कोई बात नहीं। मजा आया वो भीतरा ना। मट गया सारा। कर लिया के काम? हाँ, कर लिया, बोलो तुम। मैं कहूँ था, बुआ का फोन आया था। अच्छा। बुआ आवैगी। आज आवे के? आज कोनी आवे, तड़कै आवैगी। अच्छा, चलो ठीक सै, फिर आ जावैगी। न्यू है ना, किमे सामान सुमान ल्याणा हो, मन्ने बता दिए। तो आ तो लेण दो एक बार बुआ ने, और सामान पहले ही ल्या के धरेंगे, इसतै तो अच्छा बुआ ने बाजार में ले जांगे। वो बूढ़ी लुगाई ने कित लेके जावांगे? हम आप ले जांगे। न्यू बता, अच्छा कोनी लागेगा, न्यू घरां मेहमान बैठे और फिर मैं सामान लेण जाऊंगा। किमे सामान खत्म हो रहा हो चूल्हा का, वो मन्ने बता दे। ईब तो घर में सारा सामान सै। अच्छा। और न्यू सै कोनी किमे सापड़ रहा है। और बुआ भी आवैगी तो हफ्ता 10 दिन तो डटती होगी। देखो, एक बार आण तो दे, फिर तो जाण कोनी देवां बुआ ने। फिर तमने पूछी कोनी? पूछी कोनी, न्यू बोली आया के ने बताऊंगी। माँ बुआ न्यू है, 5-7 दिन तो रुकी आई हुई। आ के ने बताऊंगी। ठीक ठाक तो सै? ना, ठीक सै सारे। चलो, अकेली आवे? हाँ, एकली आवे। फिर ठीक सै। अर डब तो मैं लियाऊंगा। हाँ, इस बात की तो तमने पूरी ध्यान देणी पड़ेगी। राहुल बिठा देगा बस में, उड़ै तै तो, और फिर उड़ै तै मैं तार लूंगा बुआ ने। फिर राहुल छोड़े जाता एक बार आके। कोनी, उसने टाइम कोनी, वो कंपनी में लाग रहा है ना, छुट्टी छाट्टी कोनी मिली होगी। ये कंपनियां के भी इसे रोले होवे हैं, टाइम पर छुट्टी मिले ना, हैं, अरे बंध के बैठ जा माँ बाप, ले किते आण जाण जोगे भी कोनी रहवे। प्राइवेट धंधा में न्यू होवे, तन्ने बेरा है, कोई सरकारी नौकरी हो ना, फिर तो छुट्टी मिल जाए, प्राइवेट धंधे में छुट्टी दें तो कोनी। ना, सही है, ले फिर आ लेण दे एक बार बुआ ने। मैं भी वा मेरे मामा वाली छोरी कोनी के सविता, बात करके देख लूंगी, रिश्ता लेती हो तो बुआ राहुल का। वो तो आया पाछे करियो तमी, बुआ भतीजी, मन्ने के बेरा ही। देखी, कितने दिन हो लिए अपने घर में कोई ब्याह आया है ना, घर में आया, कोई रिश्तेदारी में भी कोनी आया। अपना तो ल्यो चलो हो जा लिए। अर ब्याहण जोगा हो रहा राहुल। अर ब्याहण जोगा हो ही रहा है। हाँ। ना, सही है, फिर रिश्तेदारी में रिश्तेदारी मिल जाएगी। अर वे भी कहते रहा करा, काए लवा धोरा कोई और रिश्ता तो देख ले, तो दूर क्यों जाना, जब म्हारी रिश्तेदारी म्हारे घर में आण लाग रही तो। हाँ ना, सही बात है, तन्ने तो सारी बातां बेरा है सै रे। और ये कोई नया टोहांगे ने, के बेरा किसा मिलेगा। सही बात सै। आण दे फिर तो, मैं तो रिश्ते की बात करूंगी, बिचौलण बनूंगी मैं तो इबकी बार। बिचौलण तो रहण दे, न्यू किसे का घर बस जाना बढ़िया, तो बढ़िया है। मैं कहूंगा दोपहर में आऊंगा, मैं खेत में जाऊं हूँ और रोटी आके नहीं खाऊंगा। पानी लगा रख्या है। पानी लगा रख्या है, तन्ने पागल हो रही है कि गेहूं कोन बुआने? तो फिर ईब तो आए थे घंटे पहला। वो सतीश का ट्रैक्टर जा लिया खेत में घंटे पहली, तन्ने तो घंटा लाग गया है। ठीक सै, तो जा आओ फिर, रोटी तो खा जाते। रोटी कहण लाग रहा मैं, बना के धर दिए, और सतीश भी घर ने खाओगा। आड़े खाओगा? उरे खाओगा, और सारा दिन ट्रैक्टर चलाओगा, इब उसने नू कहंदे अच्छे लागे हैं बाहर आजा। ना, ठीक सै, बना दूंगी रोटी। मन्ने दो आदमी ही फालतू बनाए। फिर बना के के धरनी है, आओगे जब बना दूंगी गेल गेल। फिर टेम कोन लागा स्याणी, तन्ने भी काम धंधा में उलझी रहेगी। हम अपना सारा काम निपटा कर आराम तै तमने रोटी तो खवा ही सका। हाँ। चल ठीक है, जाऊँ फिर मैं। टाइम पर दो रोटी ना सेकेंगे तो फिर म्हारा के फायदा? ना, वो तो बेरा है, फिर भी नुआ घर का घणा है काम हो जाए। वो म्हारा काम सै, अर दो बहू आ रही है मेरे बराबर में सै काम करण आली, मैं अकेली कोनी इब। समझी कोनी, उस बुढ़िया ने तो मैं कहंदा अच्छा कोन लागू मन्ने, तम दोनों भाण की ढाल रहो, वो तो मन्ने बेरा है। बस तो और यो ए प्यार बनाई राखियो तम, मैं तन्ने कहूँ। चिंता ना करो, यो ए प्यार रहेगा। और देखिए, एक दिन गाम में तूती बोलेगी, अक बहू इसी आ रही है, अक गाम में है ना, कती न्यू भनक भी ना लागण देते कि इस घर में बहू भी है। क्यों स्याणी, तन्ने बेरा, भाई तो रह बाहर, और इस बहू का ध्यान रखना अपना फर्ज है। यो तो सै यार, बालकां बरोबर सै अपना। हाँ भाई, तो तड़के किमे ऊंच नीच होगी, किमे बात होगी, तो भाई बाहर बैठा के सोचेगा? ना। फिर? चलो ठीक सै, तो फिर तम जा आओ। जा आऊं मैं, बात बात मार हो जाएगी नहीं। हाँ। और रोटियां का ख्याल करिए। कर दूंगी ख्याल है। रोटी फिर चटनी बनाऊं के टाल कर दूं? लासी चटनी बना लिए। ठीक सै, शुक्र सै, ट्रैक्टर भी जा लिया खेत में। काका राम राम। राम राम भाई। किन्ने जाके आ? मैं तो खेत में जाऊं काका, की जाऊं था और वकील लाग रहा हूँ। भाई वकील तो कोन लाग्या, पढ़्या कोनी इतना। फिर जिद्दे तो इबे डले ढोने तो पड़ेंगे। भाई, कर्म करण का अपना फर्ज है, कर्म तो करना पड़ेगा। न्यू था, उस ती सारा था, ट्रैक्टर लेके गेहूं बुआऊं था। अच्छा, वो भेज दी के तने? हाँ, भेज दी। फिर खात बुआओ है के आज गेहूं ए बुआओ? गेहूं ए बुआऊं हूँ मैं तो। खात काल बुआ दी? काल है, परसों, 2 दिन हो गए, ट्रैक्टर उसे का चलण लाग रहा है। अच्छा, अच्छा। ये भी न्यू है काका। मैं तो रोटी भी कोनी खा के ना, साची बूझे तो। फोन आ गया। सतीश का तने बेरा कोनी। हाँ, तावलिया घणा है। तावलिया घणा है। और 5 मिनट लेट हो गया ना, तो वो खेत में कोनी पावे। फिर मैं तो तेरे लिए बुढ़िया ने कह के ना, हम दो आदमी रोटी बना लिए, सतीश भी उरे खा लेगा अपने। ना, बढ़िया है। कोनी ठीक? न्यू है अंकल, तावला काम बन जाए। अच्छा। अच्छा, न्यू बता, घर ने ठीक ठाक? घर ना सारे मौज, अपनी सुना काका। बढ़िया भाई। तैं कित का राउंड मार रहे? मैं तो एक बार गाम में जाके आऊं था। तैं भी एक बात है, का यो लंबरदारी तेरे की ठाई है, घर ना पैर ए कोनी टेकदा तू। ओ भाई, ये लंबरदारी ने तो बांस की ओर खड़्या कर दिया मैं। ना, ना, तैं बातां इनने हमको शर्मा तनु को, अगली बार तू सरपंच का चुनाव ही लड़ दे। क्यों तने घर ना रुकना नहीं? मेरी काकी मिली थी मन्ने बाड़ा में। मैं, काका कित से? बोली, भाई, काका तो फलाने रामफल का पंचायत में जा रहे हैं। मैं, भाई, यो अच्छा नंबरदार बनाया। भाई, ये इस गांव में ना इसी वा दई है नंबरदारी, टिकने तो कोनी देंदे। कोई तो कोर्ट में ले गया है, किसे का छोरी रूस की आगी, किसे का न्यू बोल्या, उन म्हारा छोरी के रोला हो रहा है, न्यू ही चल रहा है। हाँ, नट्टे तू नहीं काम में। नट्टे तो भाई, लाइन इसी रहगी। हाँ, जिद्दे तो मैं तने कहूँ, अगले साल है ना अपने भर दिया फार्म सरपंची का, देखी जाएगी। ले भाई, थारा सारा का सहयोग होगा ना, तो यो काम भी करके देख ले। सहयोग तो काका न्यू बता, इतना बड़ा काम है अपना, आज लग तू किसे का रड़के? नहीं, मैं कोनी रड़क्या, लेकिन सब तै पहली परिवार का सहयोग जरूरी हो। तो फिर न्यू बता दे, किसे काम ने इतना आधी रात ने टोक लो, तू कदे कोनी नाटदा। ना, मैं मेरी साइड तो किसे ने कोनी नाटदा। हाँ, न्यू ए मेरी काकी है। नाट्या भी कोनी जा मेरे तो। न्यू ए मेरी काकी है, मैं तो कई बार बाजरे रोटी खानी हो ना, जिद मेरी काकी कन चला जाया करूँ। न्यू तो सही है। और आनी जानी की सेवा अच्छी ढाल करे ना। बढ़िया, बढ़िया। मैं घर में नहीं हूँ ना, तो भी न्यू लगा ले, रोटी नहीं तो चाय पिए बिना तो जाने कोनी दे। भाई आ रहा छुट्टी? ना, वो आया था, 10 एक दिन हो गया, इब गया है। हाँ, दिवाली पे आया होगा। हाँ। ठीक है। न्यू बोला, बाबू, इतना टाइम से खेती खाती तो कोनी करते होगे, छोड़ दी? खेती तो भाई, वो बांटन दे रखी है मन्ने। ना, ना, ठीक से। क्यों, किमे तो मेरी तबीयत सही कोनी रहंदी। हाँ, किमे यो गाम कोनी डटण दे। हाँ, बाहर भीतर के काम ही घणे हो जाए। तो इस कारण तो बस कोनी वो खेती खाती वाला। दवाई पानी न्यू टाइम पर लिया करो। दवाई पानी तो टाइम पर ही लियो हूँ, फिर कई बार है ना, भूला भट्टी हो जाए है। घर कन चक्कर मार लिया करो, तो कई ये दिन हो गया अपना ही भी। भाई, टेम सा ही कोनी लग गया है, मारूंगा देखा धर्मेंद्र कन। फोन तो करया था मैंने परसों। फोन तो करया होगा, ले मन्ने के बता। हाँ, परसों करया था, फिर वो न्यू बोले, मैं तो खेत कानी जा रहा हूँ और आऊंगा जिद आऊंगा। भूल गया बस वही सा, तने बेरा भुलक्कड़ तो सही। हाँ, भुलक्कड़ तो सही। याद तो रहे कोनी उसके, भूल गया। फिर मैं, चलो ठीक से। देख लियो, आज तड़के में चक्कर लग गया तो आका। देखूंगा, देखूंगा, टाइम लग गया तो मारूंगा चक्कर। हैं? वो तो तेरी माँ ठीक होगी ना? सारे घर में मौज। वो तो एक बात है भाई, बहू थारे दोनों काम आले हैं। काका। मिलजुल के रह, न्यू ए कोनी बेरा अक ये देवरानी जिठानी सै, सागी बाहण सै। तो काका, आपने इसी रिश्तेदारी टोही थी, मतलब वो ये इनका दोनों आ प्यार न्यू ए रही जाने, तो सही है, अपने जिंदगी बढ़िया कट जाए। बस ये तो क्यों मेला भाई रे बाहर है, तने बेरा ए है, और गेल तक किमे उक चुक होगी ना, तो वो उसने भी के जवाब देवांगे? सही बात से। बस ये एक बात रह रही है, तेरी बुआ का नहीं, वो छोरा आला और हो जाना, तो न्यू है तेरी बुआ का भी काम हो जाएगा, वो तो नौकरी लाग रहा है, कदे कर नौकरी तो लाग रहा है। फिर थोड़ा हाँ। ये तो अपना जमींदार हम कोनी हो रिश्ते, वो तो नौकरी लागोड़ा हो तो कदे कर दो जी। कई जगह जिक्र कर लिया मैं अभी। हाँ। दो जगह तो गोत मिल गई, एक जगह वो बालक के समझ में कोनी आए मेरे। ना, कर लेंगे। क्यों? वो अच्छी थी। अच्छा। तो इस कारण तो मैं न्यू बोला ना भाई, म्हारा तो छोरी का छोरा बच्चो 5.5 फुट का है। लगा कम जाए उन्हें वो सतीश है ना, फिर तने हाँ, खेत में जाया भाई तू, ठीक से। ठीक है काका, राम राम। राम राम भाई, राम राम। बढ़िया छोरा है। पूजा, के करे बेटा? ये थोड़े से कपड़े रह रहे थे, समेट के धरूं थी। एक बात तो सै, साफ सफाई भी तो सबका ध्यान रखे तू, हैं? राखना पड़े माँ, लोग देखे के कहूंगे, दो दो बहू है इनके, किम्मे काम कोन कर दी। सही कहे, मैंने भी बाण पड़ गई प्रेस के कुर्ते पहनण की। फिर किम्मे नियम रहे जब प्रेस करण ने। ना, ठीक बात से भाई, साफ सफाई तो न्यारी हो बेटा। और यो के सै? ये सिराणे सै उसके, चादर के। अच्छा, वो बेड का है? हाँ। अच्छा, सारे धो के, सारे प्रेस करते हैं। और बता भाई। यो के खेल थी के? यो तो नुए राख्या था माँ। चा सै तेरे, हो जाएगा। और के? और मेरे भी चा सै भाई, पोता पोती हो जा। मैं भी बैठी बैठी खिला ल्यूं, हैं? जरूर होवेंगे। होंगे बेटा, दिनां से रहोंगे। वाए बात सै, गादड़ के तावड़ा में थोड़े पाके। माँ, मैं एक बात कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था। अच्छा, तेरी माँ का फोन आया था? और तो सब राजी खुशी है ना? माँ, और तो सारे ठीक सै। मेरी माँ नू कह थी, तेरी सासू ने पूछ लिए, दो चार एक दिन घाल दे तो घर में। फिर इसी माड़ी माड़ी क्यों बोल रहा बावड़ी? फिर तो जाया करें सैं, बहू बेटी तो आंदी जांदी इसी तरी लाग्या करें। और फिर एक बात सै ना, सकरांत को चली जी बेटा, इतने नवी नवी छुट्टी आ जाएगा। हैं? ठीक सै माँ, ले। हाँ तो। जुकर करो नु सही। हाँ तो दोनों चली जियो, मिल फिट आओगा वो भी, हैं? अरे इब तन्ने घाल दियो इब, अब सकरांत पे फिर ओड़ का करा, अगर वो भी सोचो मैं भी ससुराल में जाया हूँ। हैं? हाँ, सही सै। हाँ, तो एक रात डट के ना अपना छेती आ जियो, अच्छा। ठीक सै माँ। ठीक सै ना? नुए कर ल्यांगे। और के, हाँ, इब घाल्योड़ी तो ठीक कोनी फिर। फिर तन्ने ल्याणी पड़ेगी, फिर ल्याणा दिक्कत रहे बेटा, मेरे भी नो है, छोरा ल्यावे एक तो। हाँ, सुथरा लागे। अरे भाइयां छेती आवे, देवर जेठां छेती आवे, जमाड़ा उड़े अच्छा मन्ने। ना किमे नी माँ। और के? माँ। हाँ बेटा। वो थारा बेटा नू कह था, अक बुआ का फोन आया सै, और बुआ आवेगी कल। बुआ आओगी? हाँ। तो बेटा मैं कहूँ ना, वो काम करिए फिर, तू सकरांत पे जाइए ना इनका पाछा, ठीक सै ना? ठीक सै माँ। हाँ। घर आ जा के? फोन आया सै, थारी माँ का, नू कह सै मैं चल जा 5-4 दिन में, ठीक कोनी बेटा। तो कोई बात ना माँ, फिर जाण दे, घरां जी कर रहा तो, और बुआ आवे तो के हो गया, मैं रही घर में। ना बेटी, तेरी बुआ का तन्ने कोनी बेरा, वो कसूती नकचढ़ी है, मन्ने न्यू कह देगी, तीड़ा तो डरदी है, बहू नू उड़ै घाल दी तन्ने गाम। ना माँ, इसा कहण का मौका कोनी देवां। के तिवड़ां की बात, दो की जगह चार बांध द्यांगे। देख्या? और के, पर तेरे ऊपर बात ना आण देवे, तू मत घबरावे। कोनी आण दे दे, मैं के कर्म करके आई थी, मेरे इसी सपत्ती बहू मिली है, जो मैं कहूँ वो काम करे हैं। तो माँ एक बात बता, तेरे ते न्यारे चाल के ना करांगे के? बेटी, और के मिल जाएगा? माँ बाप है ना, जिसी भी शिक्षा देने नु कहा करें, सीखे बाप घर और करे आप घर। और मैं तो सराहूँ तेरे माँ बाप ने भाई, बहुत बढ़िया सै, जो तमने इतने संस्कार दे रखे बेटी, और तम इतनी प्यार ते बतलाओ सो, और माड़ी सी न्यू देख दी उड़े डट जाओ सो। ना आजकल बहू है ना, कोनी सुना करे किसे की। बोलण ते पहला ना जवाब आ लेगा, इतने तो सासू चुप होती दिखेगी। हाँ तो। उनका नीलम चाची और का कोनी रोज लड़ाई की आवाज आए जाएगी। हाँ तो क्या अच्छी बात है बेटा। अरे इसने तो रोज सुनती होगी, कमरे की दीवार उड़े लगे। रात ने कल्ली पड़ी ये सुने जाऊं, कदे वा नु कहेगी तने सासू के नु कह दिया, वा कहूगी तने बहू ती नु कह दिया। और के आनी जानी है बातां में। ये एक तो आप ही रहो सासू देख, ते टाइम पर अपना बांट के काम कर दो दोनों जनी, ना तो हमें चिक चिक बाजी करो कौन सी, और ना मन्ने कोई आँच आवे भाई कौन सी वारी करे, सवेरी करे सै। तो माँ, हमने इतना बेरा, काम हम करेंगे तो ऐसा पड़ेगा, नहीं तो नू पड़ा रहेगा। बाहर आला तो कोई करके कोनी जा। अरे आपती करण का तो हम मौका ही कोनी द्यां। हाँ, कोनी द्यां भाई। मैं तो थोड़ी सी खड़ी होंदी ने कहीं ना, और मेरा जी भी करदा जी कई बार एक नहीं दागी रहने। मैं तो दीदी ने भी कोनी करण दूं, फिर दीदी नु कही ना, यो तो करवा दूंगी मैं। ना, ये तो सारे दिन कुत्ता लागी रह, बता, तू छोटी नहीं सै। और कोई बात ना, अपने भी बहू आओगी जब हम भी नुआ बैठेंगे। वो पाछे की बात सही, पोता तो जब मैं पहली, तारे बहू भी आऊंगी, और जमाई भी आऊंगी, सारे काम होंगे बेटा। देख, हाँ। भगवान जब सुनेगा, जब सुनेगा। ना, वो तो सोचनी तो अच्छी ही चाहिए ना। अच्छी सोचनी बस चाहिए। तो फिर म्हारा बहू आओगे, हम भी बैठेंगे नुए। ठीक बात। सारे प्यार ते रखोगी नी बेटी, तो बहू खोटी कोनी होंदी। कई लुगाई नु कहते हैं ना, बहू खोटी हो सै। मैं या बात कोनी मानू, बहू खोटी क्यों होंगी? जब अपने बेटियां के बराबर रखेंगी ना सासू, तो खोटी बहू आपे ही कोनी हो। अरे ताली में ढूंगा के रखूं और तमने रोटी वारी सबेरी खुआऊं, तो कदे तो झुंझल तमने भी आवेगी बेटा। आवेगी। अरे वा बात सै, बहू तो धार की ढाला होवे, उसने जितनी घिसोगे वा उतनी पैनी होगी। उतनी होगी भाई, स्याणी बात सै यार। हाँ, तो बालक सै मेरा कोनी, इसके बाद जाने के मैंने भी नई नई सुनी थी या कहावत है। तो मैंने किस तै कह रही थी जब सुनी थी तेरे तै। जैसन का मतलब ये हो बेटा, ये मैं तमने कह दूं, के ल्याई थी तेरे बाप के ते, क्यों खाओ सो तम इसा इसा, तो वो मतलब एक घिसना हो। धार लागे उसके। हाँ, धार लागे सै। तो वो कदे न कदे मौका ऐसा देखेगी, वो अपनी भड़ास काढेगी सासू घर कोनी है, और फिर वा भूंडी लागण लागी जा। फिर आपां ने मौका ही कोन देना ना भड़ास काढण का, अपने सुथरी ढाला रहो। ना, ठीक बात सै। ओढ़ी पहरी अपना सब बेटा। वाह, की बुआ होगी की? हाँ, बुआ। काम कर लिया थोड़ी थोड़ी। आज कोनी आंदी। तो? काल आओगी। फिर ठीक सै, काल आओगी, आराम तै करांगी। और काम तो सारा निपट रहा है। और तने मेरी वा चाची बुलाओ थी। अच्छा। कविता। मानत कोई नहीं, मत आ जाएगी वा। उसका क्यों बात सै कोनी। जाया ले माँ। उसका काम के सै, उड़ै बुला लेगी, न्यू कही तरह की सै। पर तुम्हारी सासू तुम्हें दोहरा के बुझ लिया रे। फिर की बात है? हमने भी अच्छा कोन लागा, वा गाल में टोक दे ना, ते बोलना पड़े। तो उसकी बात हम तो आए बस खुद पहाड़ लकड़ा चुईया। और देख ले, तेरा जी करे तो चली जाइए। मैं तेरे लिए बढ़िया जिक्रा करे थी, उसका मामा छोरी कोन वा? हाँ। उस खातर अपने यो राहुल है ना। हाँ, हाँ। तो रिश्ते की बात है। अर बुआ भी आवेगी। हाँ। तो कर लिए तू बात। हाँ, कर लूंगा भाई। क्यों न्यू है, भाई भी नौकरी लाग रहा है। और छोरी भी देखी भाली है, सुथरी छोरी सै। ठीक सै। रिश्तेदारी में रिश्तेदारी मिल जाएगी। तो मैं तन्नै या कहूँ था, बुआ आवे ना, इब थारे बरगे कर सके ये बात तो। तो कोई ना, चिंता मत करे। नहीं, म्हारे बरगे तो के कहंदे अच्छा ना, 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 मेरा भी दिमाग में थी या बात। हाँ। हाँ, और तन्नै और याद दिवा दी। ये न्यू भाई है ना, और किते करांगे, के बेरा किसी मिल जाएगी, इन्नै बुआ फिर उलाहना देगी। एक बात और भी तो सै बेटा, मिली जुली रिश्तेदारी सै। दाब रहेगी। और? हाँ, ना घणी इंक्वायरी करनी। सही बात है। हाँ, आपस में मेल जोल रहे, सारी बातां है बेरा, और कोई टेंशन नहीं रहे। या कहूँ था बाबू, मैं तन्नै, मैं तेरे लिए बोडिया कहे थी, बोले बाबू आगे जिक्रा कर दिए। मैं कर देंगे ले बाबू आगे जिक्रा तो। फिर बोडिया ने उड़ै कर रखा है जिक्रा? बोडिया तो न्यू कह दी तेरी, बोले तैयार सै वे तो। अच्छा। हाँ। यार, ये तो सोना बस बुआ का हो ये गया। बुआ मानने की जिद्दे ने। ना, बुआ ने मैं मना लूंगा भाई, बाण तुम्हारी सै। हाँ, बस वो तू देखिए फिर, मन्नै नहीं बेरा। और कोई हम गलत काम थोड़ा ही करावां। हाँ। और छोरा सेट हो रहा, अब भाई बढ़िया नौकरी करन लाग रहा। और मैं न्यू कहूँ था बाबू, तड़कै बैंक में जाके ने, हाँ। और रुपये कढ़ा के लाइए कि कितने के रुपये चाहिए? कितने के? 13,000 रुपये सतीश के हो गए। गेहूं कोन बुआए? अच्छा, 13 हो गए उसके। तो तै भी बाबू न्यू बोला, 13 हो गए उसके। रुपये तो 15 बने थे। वो लिहाज में फिर 13। अच्छा, अच्छा। हाँ। कोई ना, 13 वो ले दूंगा, और फालतू क्या चाहिए? फालतू तो क्या चाहिए कि मैं 2-4 हजार रुपये और फालतू कढ़ा लाइए, घर का सामान सुमान सब। 20 एक हजार रुपये ले आऊं। हाँ, 20 एक ले आइयो। हाँ, न्यू एक तो तान बच जाएगी, और अगर जरूरत होगी फिर ले लेंगे। और बुआ आवेगी ना, उस खातर भी किमे लेना तो पड़ेगा। तो इसे तो मेरे 2-4 हजार रुपये पड़े भी सैं। अच्छा, फिर न्यू घर का सामान भी हो जाएगा बाबू। कोई ना, कोई ना, ले दूंगा। और बता। इब न्यू 3 दिन ट्रैक्टर चले बाबू उसका। भाई देखो, वो तो उसने मेहनत कर रखी है। ना, फिर आई बार उसे पे बुआऊंगा अभी। और रियायत भी करे, हमारी शर्म बरतन लाग रहा। हाँ, जिब्बे तो। हाँ। दूसरा चाहिए ना, मान ले कम रुपये लेंदा हो ना, तो भी जी कोन करे। ना, जब काम भी तो ढंग तै करे रे, हाँ। पेटा भरा है। हाँ। बल्कि बेचारा नहीं सा, न्यू बोला, भाई, मैं रोटी कोन खांदा, मैं तो धक्का खुआई घर ने लेकिन। ठीक करे। अरे, मैं रोटी तो खा सा, न्यू बोला, ना, कोई बात ना, रोटी बढ़िया, बढ़िया करे। अरे एक बाबू तो है ना, थोड़ा कहा मान लिया कर मेरा भी। इब के हो गया भाई? इब के हो गया कि तन्नै डॉक्टर ना ट्रे बीड़ी बाड़ी ना पिया कर। अरे मेरा दो बीड़ी पी। छोड़ ना बाबू, मैं कोड पे आलू, तू चासी पाओ लिकड़न। इब मैं लिकड़ा चास रहा था भाई। इब तो कौन चास रहा, इब दिखाई दूंगा तन्नै। फिर न्यू कहा, रोटी खा के ना आधा एक बीड़ी पी ली, चाय पी के ना आधा एक पी ली, किमे खांदे पींदे बीड़ी जरूरी है? अरे बहुत कम कर रहा सूं मैं। तो कम कर रहा है ना, छोड़ दे ने। छूट जाएगा आले, एकदम क्यूकर छूटे? ना, तन्नै बाबू तीसरे दिन डॉक्टर जान देण स्वाद आण लग गया। अरे कुआ कोई सा भाई फेट जा, न्यू कह देता वो पिए बीड़ी, उस तै दे दूं बिंडल काट के, वो बीड़ी दो लावे, मैं दो क्या की भाई, बोला एक ताऊ तेरी रे एक मेरी। तो नाइट जाया करना बाबू, न्यू कह मेरी दवाई चल रही है भाई, मैं कोन पींदा। 2-4 रुपए होगा यो, फिर आपे बेरा पट जाएगा सब ना भाई, ताऊ ने बीड़ी छोड़ दी। बात ठीक है। फिर शरीर का ध्यान रखा करो। ना, करूंगा अमल तेरी बात पर। अरे नुए मिल ली मांस है, टेम पर खावे ने पीवे ने। वो सारे दिन नुए खा लेंगे, खा लेंगे। हाँ भाई। थोड़ा समझा कर बाबू। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ, किधर? जाऊं कि सो रोटड़ी खा लूं बाबू। वो ठीक है, टेम हो रहा भाई, मैं तो खा गया। Are no है वो तड़का रुपये कढ़ा के ना, तै पकड़ा के ना होगा, मैं दे के ना आऊंगा। मन्नै कहा मैं दे आऊंगा ना, तू ले लिए। ठीक सै ले बाबू। ठीक है ना? ठीक है बाबू। चलो ठीक सै। ले भाई, थोड़ी भी आओगी। चलो, बढ़िया है, आ जाए तो बोल बतलावांगे बाण भाई भाई। पड़ के सो गए। देख, आ रही महारानी है। के है? ओहो, जमा ठाठ हो रहे है मेरी माँ मरदे जमा। आपां मन्नै आड़ै कोनी। आऊंदी विमला, तम न्यू ना करया करो। तन्नै न्यू ना बेरा मैं आऊंगी। बेरा था। तू तो सुत्ती है गोले बेचे। हाँ, तो फिर मैं बाहर तै थाली लेके ऊपर खड़ी हूँ तो। को हार तक थाली। ई मेरा आरता बोहड़ की करेगी के? विमला, किसी बात करे है? जे तेरे जी म्ह री है ना, तो कोई दिल्ली दूर कोनी। हाँ, ठीक है। इब तू दिल्ली में देख दे मेरा रिश्ता। पहले तो गामड़ा में ब्याह दी, इब दिल्ली टोहवै सै। तन्नै न्यू कहा करदी ना तेरी माँ, ए बेटी पढ़ ले। जद के करया करदी, उन पेन कापियां लेके कीड़ी मकोड़ी करके, माँ तेरा मुंह मांड दिया, देख, पढ़ ली। मुंह कोनी। हाँ। मैं सारा ज्ञान सै पढ़ाई के बारे में सारी, आप के पूछेगी, बोल। ओ, यो ज्ञान भारत में तन्नै ही बांड्या फिर तो। और तो देश बावळा ऐसा है। पढ़े हुए दूर बिठाऊं मैं। हाँ, मेरा आगे लिया पढ़ेड़े नै। तेरा आगे, वो तो सारी है, तेरा आगे ल्याऊंगा इसके उधर पढ़ेड़े नै। पढ़ेड़े में दिमाग कोनी हुंदा। बटेऊ नै तो दो कोनी गिणन देंदी होगी तो है। दो क्या हाथ गिणन दिया थे। ठीक है सर। राम राम। राम राम बेटी। ए, अब ना बोल तो ले लियो। ले, ले, यार। ले, इसमें अमरूद सै, कदे फूट गयो। ओ, अमरूद। अरे सरकै कोनी मेरा, मैं बड़न ना। सारा माँ क्या न बड़ू थी। इसी भोली बन जा जमा। हाँ, वो भोली तो थी, तेरी माँ कोनी कहा करदी मन्नै। सूधी छिपकली। बुआ आ गई, आ जा। मन्नै कोनी कहंदी। वो तो मजाक में कहा करदी। हर तो ऐसी जमा, ये जमा कैसा है? नमस्ते बुआ। नमस्ते बेटी, और ठीक सै? ठीक सै। जी लाग रहा खूब? हाँ। अच्छा। हाय बुआ, जी ना लागेगा के अपने घर में? किसी बात करे तू? ना, डट जा। तेरा कोनी लाग रहा तेरे सासरा में जी? लाग रहा, मेरा तो उरे भी लाग रहा है। उरे तै के धार लेगी, ब्याह दी थी, आदि तेरा ठाठ मकान रहने। देख, किसी बात करे है? और के? क्यों, मेरा घर कोनी बुयो? तेरा घर सै, ना ब्याही थी तने तेरा था। अरे कब्जा जमान वाली बात करे भी बोला। आंदे न्यू कह सै ठाठ मकान रह तेरे, देख। और तो ठाठ मकान ना मैं पुड़े खाण वाली माता हूँ। हाँ, मैंने तो देवी वर्गी लागे सै। मैंने तो सदा ही देखी है। लाड प्यार। हाँ, रूप भी दे रे, जमा देवी वर्गा ले रही है तो है। हूँ, न्यू ना करया कर तू, या बाण छोड़नी कोनी। हूँ, टरडा ना करया कर तू मेरा आगे। मैं तेरी माँ की जगह। मेरे भाई कित जा रहा है? तेरा भाई जा रहा है उड़ै खेत में। अच्छा। वो बाड़ी बूड़ी काटी थी, मेरा भतीजा। क्यारी पड़ी थी। वो भी खेत में जा रहा है, वो छुट्टी कोनी आया सै। छुट्टी कोनी आया? ना। आए बुआ। ए। वो मैं न्यू पूछूं थी, तू अकेली आई, राहुल छोड़ जाता तने? नौकरी लाग रहा उसने कित टेम सै, घर ने भी 5 मिनट को डटा ना वो। भाभी तने सदा आडी बात करी। मेरी सुन, छोरा ने ब्याह ली, तो घरां आओगा महीने में, 10 दिन में, 20 दिन में। इब घरां आके के करे, या तू कांगली की ढाल मेरी जो लाई जा, कां कां कर दे। छोरा का ऊँ जी कोनी करदा घरां बड़न ने। कां कां क्यों करूँ हूँ? और? कां कां करूँ ने, वो तो घणा है पेट चे, माँ तो रहा की साइड दी। हाँ। या बात तो सही कहवे है, ब्याह ले उसने। और? और छोरी भी मन्ने देख राखी है माँ। ये माँ वाली छोरी सै। जब बुआ हाँ भर दे तो मैं तो आगे बात चला दूँ। ए बेबे, छोरी 10 देख ली, म्हारे न्यू पसंद ना आवे। लांबी ठाडी छोरी चाहिए। हाँ। और अच्छा तकड़ा मजबूत घर हो। और अच्छा अगला दो गाड़ी देंदा हो। अच्छा। तो मेरी बात सुन, तोता वर्गा नाक आली लाइए, जबर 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 करे तेज। तोता वर्गा होना चाहिए, नौ लखा तो दिखा नाक खड़िया। हाँ। तै तेरा कोनी, तन्ने भी तो लेके आवा। मेरा तो मारया मुक्का, होंदी का ही नाक दब गया तला ना। हाँ, यो बेमाता ही घड़ोड़े सै। आए माँ, हाँ, हाँ। तेरे जिसी लियावां, लांबी ठाडी, सुथरी लागे। मेरे जिसी आ, इसके भाई का रही हूँ मैं, मैं उरे बैठी करूँ सु, इसने। देख किसी बात कर। मजाक करूँ सु। अच्छा, थम बैठो तो। अपना तन बेरा है। तो बना लिया। पिएगी के बुआ? मेरे एक बात सुन। हाँ बेटी, एक बार और बूझ लेगी तो पिए ली मन तो। हाँ। मजाक करूँ हूँ, ल्याऊँ मैं बना के। अरे, मैं बताऊंगी। हाँ। तेरे बुआ पिया करे कम पत्ती की, थोड़ा दूध की। ठीक सै। हाँ। देख, क्यों थोड़ा दूध की, मेरा के मुंह बड़ा है पिंदे आनी घणा दूध की। हाँ बिमला, मैं तो नहीं सोची। देख भाभी, ये उल्टी बात करा सै, दूध में पत्ती पीऊं सूं। अरे तो मैं नहीं सोची, मैं समझ गई होगी, खिजे कोन की। तो खिजोकड़ी नहीं, की नहीं पड़ी। तू तो इशारे दे है बहुआं ने, हाँ। किसी बनानी तेरी बुआ खातर। तो या पे बना लिया। और देख फिर ल्याऊंगी बना के चाय, फिर दूध में पत्ती गेर के। हाँ बेटा, मेरा बढ़िया बनाओगी। और फिर मन्ने न्यू कहा है, पढ़ ले तो जब तो पढ़ी ओढ़ी लाग कर, अनपढ़ सा तू, तने के बेरा। हाँ। सारा बेरा है। मैं अगला की न्यू पढ़ लियो हूँ। हाँ। के यो बोलेगा के? ये मेरी बता, मैं के बोलूंगी? के बोलेगी तू? न्यू कहेगी या और आगी उरे। इसी सोच है घटिया तेरी। हाँ, घटिया। हाँ, जिसी है। कह दी तने काली चाह बना ली। ना, उतनी तो तेरे में अकल सै, उसी तेरी शकल सै। बेरा पट लिया मंदा हूँ। मैं क्यों सोचूंगी, मेरी ननद मेरे घरां नहीं आवे। छोरी आ करे भागवान के घरां। मन्ने न्यू बेटी नहीं होने, वो घर कोनी होंदा। मन्ने न्यू कहा था, मैं आऊंगी भाभी। हाँ। दो चार दिन रहूं भी गी। हाँ। तने आज एक बार भी फोन न्यू करे, तू चाल पड़ी कि ना, कहाँ किते बस में, बस लिकड़ गई कि बेटी सै के किमे करया। आओ ला, मन्ने फोना का बेरा है, काला अक्षर भैंस बराबर मन्ने। ओहो, रे राम। हाँ। कित सै? और या? टच आला फोन में नाटक देखे तू रोज? नाटक तो बहू चला के दे दे, मैं देखी जाऊं। हाँ, फिर बीच में बंद हो जा तो फिर कौन चलावे सै? फिर बोल मार दी बहुआं ने, बहू बहुत भागवान आ रही। हाँ, बहू सिर पै खड़ी रह। इशारे तो चल रहे हैं, बावड़ी ना हो तू। घणी ना सरावे, रहण दे। के बात है? सराहण जोगी सै विमला। और मैं तो तने न्यू कहूँ सूं, राहुल ब्याह देने, जब राहुल की बहू ने भी तो न्यू ही राख के मेली डाल। मैं तो न्यू ही रखूं। हाँ, मैं न्यू कहूँ सूं। मेरे धोरै कित छोड़ेगा, वो गैल ले जाएगा। ये तेरे कर्म। कर्म के, एक बेटा है, एक बहू है। हाँ। देखो कै दिन लाड, मन्ने भी ले जा गैल, मैं चल जाएंगी। तन्ने भाळेगा उड़े ले जाके। क्यों? एक रहेगी तो उड़े बाधा डालेगी, उड़े जाके हटरबाजी करेगी। अच्छा। और अफसरां में उड़े बेइज्जती करवाओगी तो। बेइज्जती क्यों करा? अफसर के करेंगे म्हारे घरां? हम रवांगे अपने रूम पे। तो रूम पे बहू बेटे सुथरे लागे, तू के डक्के लेगी उड़े? बालक बुलक हो जाए तो गोबर ढोणने चली जा ले। गोबर ढोणने। इन बातां तो रहण दे भाभी, ये बहू सेवा सावा खूब करदी सै के तेरी? मैं सडू हूँ, पडू हूँ, ये बताण ला रही बहुआं की, दिमाग ले रही है पजामा। पहरे तो सलवारें करती मैं, फिर तू पजामा परा के भेजेगी इब काल मन्ने। मेरी नणद अच्छी सी सै। हाँ। लाडली है। ना, मेरी तो वे पैंट सिमा दी फोन घालण वाली। फोन घालण वाली सिमा दे, कोई आट कोनी, अपने बहू बतेरी आ रही सै चातर। पैंट सिमा, पजामी सिमा, कैपरी सिमा, किम्मी सिमा, अच्छा। टोपी सिमा ले। सिमा के ल्याओगी कपड़ा बढ़िया, फिर सिमाओगी तू। तो इसे क्यों माड़ा मन करे स्याणी, घर तेरा, भाई भतीजे तेरे। न्यू कहा करे छोरी तो आंदे, न्यू कहा करे, दिखा मन्ने कौन सा सूट सिमाओगी। कौन सा सूट सिमाओगी? माँ ना तो के, भाभी तो है माँ वर्गी। बहू तो है ना इसी आ रही है, मैं न्यू कहूँ सूं सूती ने, न्यू कोन कहे भाई माँ खड़ी हो ले। सवेरे खाट में धसा देंगी, उड़े कुल्ला करण ने पाणी ल्या देंगी। अर ताता पाणी नहाण का, लत्ते धोणे हो तो कदे प्रेस, कदे न्यू को जाम के देखी किसी हो जाए। अर दे ले न्यू प्रेस हाँ, कर कर प्रेस करा के पहराओ। हाँ, प्रेस कर कर पहराओ सै। ये दोनों मिल के रह के? मिल के जम्मा, न्यू कोन कह सके दोराणी जिठाणी, हम आ जाई बाना तो फालतू रह जाएगी। चलो ठीक सै, बढ़िया। और के? और क्या चाहिए अपन? हाँ, ये चाहिए, सही बात सै, भागवान सही आगे। ठीक सै, मैं कह दूंगा भगवान ने, वो चाचू के राखी सी बनाऊंगी, वो मेला मजाक के हाँ, पूरा तेरा वाली बना लिया अपने हिसाब की। आप ही तो बेरा किसी गांडी भी हाँ, बेरा, मन्ने किसी को होतल मोतल करके ले आओ, जानो कोनी मतलब। ना तो न्यू ना करे सारी आन। गला सूख गया बोलते बोलते, वो कितनी चाह होगी, राई का पहाड़ हो गया। भाभी न्यू कह थी तेरा भाई पार्क कानी जा रहा सै, गली में किते होगा, किसे धोरै बैठा होगा, ताश खेलता होगा, और तो के करा था वो। इब ताई ना आया। जी ए कोन लागा, भाई भी घर में ना दिखा था। हाय बिमला। राम राम भाई। राम राम। ठीक सै धर्मेंद्र भाई? हाँ, ठीक ठाक। और तू राजी? हाँ। अच्छा भाई। कौन आई है? भाई, मैं तो कई देर हो गई आई ने। अच्छा। 2-2.5 घंटे हो गए मन्ने तो आई ने। किमे चाह पाणी प्याई सै कि नहीं तेरी भाभी ने? पी ली चाह, दो दो बहू रही सेवा करण आली। हाँ। ये भी चाह कोन पीऊंगी के? हाँ, भाई तो। हाँ, ना। और बालक बच्चे ठीक सै बेबे? सारे ठीक सै भाई, कदे गेड़ा भी मार लिया कर। ए, टेम कोन लागदा बे। भाई, यो टेम कद लागेगा? ना, हूँ तो ये सोच रहा था। हाँ। 2-4 दिन में मका भैणी का जागा जब है ये बिमला का भी। फिर सूझा भी ठे नहीं। ना। हाँ? के बेरा भ्याणी में गाया गुआ भी बाहर की बाहर आ जा, तेरा भरोसा कोनी भाई। ना बे, टेम हो तो कति नीत नहीं रहा, बेबे तो फेट आऊं। हाँ। राजी सा सूत बैठ गया, हाँ। तो आड़े आ गई। और आना था फिर मन्ने तो। और भाई, वा तो न्यू की न्यू पड़ी सै टांड की टांड, या माच री सै, बहू करे खूब सेवा। और भाई, तेरे के हो रहा सै, तू तो गठड़ी सा होंदा हो सै जमा ए। एक बात बताऊं? क्या की चिंता करा सै? चिंता क्या है कि नहीं, वा तो मान रही है सुख। हाँ। हैं, हाथ पा कहे का लाना नहीं। तड़के खा, दोपहर खा, सांझ न खा। हैं, और सोंदिया ने सारे नाम का दूध एकली पी के सो जाए। हाँ। तने बेरा तो सही तेरी भाभी का। बेरा सै तेरे के चठोरी सै या। हाँ, रही मेरी पेट भर। रही बेबे मेरी बात। मन्ने के थ्यावा है? मन्ने तो चाहे तो तेरी भाभी के चुटकुले थ्यावा है। और चाहे थ्यावा है गम। क्यों? मन्ने साबत कुणबा की सोच रखनी पड़े है। और फिर खावा कम तू। हाँ, वो तो सही बेबे। फिर कित खाया जा? हाँ। घूमण जाया कर भाई, ये पेट भी कोन रहेगा। ए, पेट तो सांस चढ़न लग गए पेट कारण। सांस तो बेबे मेरा तकलीफ हो रही है, यो छोरा भी रोज लड़ ले है। क्यों? बाबू बीड़ी मत पिया कर, मैं फिर भी दो ही तीन बीड़ियां पा गया ना, तो मैं एक बिंडल पी जाया करता। बीड़ी ना पियो भाई, होक्का पी लिया कर। ए, होक्का भी बंद करा दिया, इस छोरा नै वा चलम भी फोड़ दी मेरी। देखो भाई, हाँ। तो हम तो पानी पीना भी बंद करवाओगे, हाँ। कोई बात होई या? हाँ, इब ज्यादा मैं बीड़ी पी लियो हूँ, रोटी खा दिया। रोटी खा के एक होक्का पी लिया कर। घणे क्यों पीवे? ये फिर बाहर किते जावां, उड़ै बैठकां में होक्के भरे पावां बेबे। Our new कह पहले मेरे छोटे हो तो पहले नाल मेरे कहना करदे, एक घूंट मार ले बेशक। और भाई, बहू बाहू ठीक रह, कोई रोला रपटा तो नहीं करदी? बेबे, इतनी तो शांति है घर में। हैं? चलो। बहू कती सांस नहीं पाड़दी। हाँ, और जब बहू सांस पाड़दी हो, तो तेरी भाभी मन्नै के मैं कह, तो वा न्यू हंसे जा सारी हाण, इसका मतलब ये ऐसा घर में शांति है। हाँ, वो हंस के टाल दे, या बोलती तो होएगी। हाँ। हंस के टाल दे। ना, अच्छा माँ बाप की बेटी लागो हमें, बढ़िया इज्जत तै रहो। अरे एक बात बता बेबे, वा बुढ़िया कह रही थी, अरे छोरा न्यू बोल्या, पापा मेरी बुआ आओगी और वो भाई के रिश्ते की बात करिए। करै थी भाभी भी जिक्र रिश्ते की। हाँ। भाई न्यू है बात, देख छोरी सुथरी हो जोड़ी की। और भाई घर में भी गुंजाइश हो, ठीक है। और म्हारा जेठ का छोरा का ब्याह है, दो गाड़ी ल्याए सै, मैं भी दो चाहिए गाड़ी। बेबे बात सुन। हाँ। देख, ब्योंत तो सै नॉर्मल, हाँ, मतलब कती मरया होया ब्योंत भी ना है। ठीक है, बढ़िया जमींदार सै, गाड़ी घोड़ा तो उनके ऊं भी राखे हुए हैं। बाकी बूझ लूंगा, जिकरा तो कर लूंगा पहले, हाँ। हाँ, कर लिए भाई। और रही बहू की बात है, बेबे, 5.5 फुट तो लंबाई सै। सीधे बालक की पावै है छोरियां में तो, और पढ़ी लिखी, कॉलेज में पढ़ै सै, काल नै नौकरी भी लाग जाए बेबे। हाँ? नौकरी तो रे लाग जाएगी। हाँ। नौकरी तो लागण खातर पढ़ी लिखी लेवां हां। हाँ। फिर भाई तेरा भाणजा 6 फुट का, तन्नै बेरा है, लंबी बहू सुथरी लागै। जाए तो कहूँ बेबे, हाँ। कम तो कम बराबर सी तो ना है तो थोड़ी नीची भाई तो इतनी उतनी तो छोटी चाल जाया करे। बस तो 5.5 फुट की थोड़ी ना होती। गठड़ी सी तो भुंडी लागे भाई। ना, वा तो भुंडी लागे। न्यू तो जोट सी मिलावांगे। देख लिए भाई, मन्नै मजबूत चाहिए रिश्ता, बेशक कर लिए बात। और अगला खोल दिए भाई, देण लेण की पहला खोलिए, के देवेगी। ये गाड़ी एक आधी होगी। आजकल न्यू कह देंगे, हाँ गाड़ी, आजकल न्यू कहेंगे, हाँ जी बढ़िया करांगे, बढ़िया करांगे, फिर पाछे किम्मे कोनी करें। और छोरा लाग रहा भाई बढ़िया नौकरी, 1.5 लाख रुपये तनख्वाह ले, थोड़ी कोनी होंदी। ये छोरा का तो मन्नै बेरा। हाँ। और मैं तो न्यू चाहूँ सूं, मिली जुली रिश्तेदारी है बहन जी। काल नै है ना, धन के लोभ में कोई सा टकरा गया ठेकेदार है, हैं? अक सारी उम्र की काली हो जाएगी बेबे। भाई, या बात तो तू स्याणी करे है, फिर बराबरियां नै मन्नै बोलण कोनी देंगे। अक इसका छोरा नौकरी ला रहा था, देख के ले आए सै, ले आए चुन्नी उढ़ा के, भाई न्यू भी मन्नै जीणा सै उड़ै। बेबे, ब्याह इसा कराऊंगा, म्हारे रिश्तेदार के तो कुड़बे में कदे होया भी नहीं होगा। बस ठीक सै भाई, हाँ। तू जाणै तेरा काम, तू स्याणा है। और तू गाड़ियां की बेबे, औरां नै छोटी गाड़ी मिली होगी। हाँ, अर भाणजा खातर न्यू बड्डी गाड़ी दिवाऊंगा। हाँ। ठीक सै ना, न्यू बैठे भी सुथरे लागो। और बता बेबे, और तो कोई चिंता नहीं? ना, और के चिंता भाई। हाँ, और कती न्यू हंसी खुशी रही है तू भी, तेरी भाभी ढाळ न्यू हो जाइए मोटी। हाँ, मैं तो मोटी हो रही, पहला ही मैं तेरी मोटी भाई। हाँ। मैं तन्नै बेरा कदे लड़की चाली ना। हाँ। खुशी रही देख के दूसरे नै फूल्या करूँ मैं तो। ना, अच्छी बात है बेबे। के करै है? किम्मे नहीं, आपका देवर का फोन आ रहा था। कर ली बात? हाँ। ठीक ठाक सै? ठीक सै। कद आवै फिर? न्यू कहा था, सकरात पाछै आऊँ। हैं? हाँ। चाले पाड़ रहे हैं भाई ये भी। कै तो घर में तो जाण का नाम ना लेवै था, अर इब देख ले, इब आण का नाम ना लेता। छुट्टी ही कोनी मिलदी, के करां? अर तू भी घरां जावै तो ये बुआ आगी। और? देख्या, बुआ की माँ की क्यूकर खचै है? मन्नै तो सूधी ही लागी। इतनी सूधी ना है बुआ भी। बेरा नहीं, बोलण बतळाण के ढंग तै तो न्यू लागै जणै कती सूधी है। इबे तो तू नई नई आई है ना, बेरा कोनी टाइम में कितना होया तन्नै आई नै। मैं तो आड़ै कितने साल तै रहण लाग रही हूँ, मन्नै तो बेरा है, बुआ जब भी आवै है ना, किमे ना किमे खटेबा करके जा सै जरूर। फिर इबका ध्यान राखणा पड़ेगा अपणा। ध्यान तो राखणा ही पड़ेगा। अर वाए बात सै, जै इसकी बात टालेंगे तो काल नै माँ तो कह देगी, अक तेरी बहू तो, तू तो बड़ी बड़ाई करै अर तेरी बहू इसी। ना जीजी, इसा काम क्यों करांगे आपां, जो माँ नै सुणना पड़ेगा? यो ही तो डर सै पूजा, बुआ का तो चाहे कितना ही काम कर लियो, बुआ पर है ना किते ना किते तो कमी काढ ए देगी। फिर के बात होगी, गलती काढण दो, आपां दोनों ठीक रहे, माँ ठीक रही, आपां संभाल ल्यांगे। हम तीनों जणे तो ठीक सां, पर बुआ घाट कोनी। फिर आपां नै के लेणा है, किम्मे दिन आई है, रह के चली जागी। बस भगवान तै ये हाथ जोड़ूं, सुथरे दिन ये दिन लिकड़ जा, जै दिन भी डट के जागी। नहीं तो भाई तू ना आई थी ना, मैं तो जब देख्या करती, कई बार तो इसे रोले माचा करते घर में, पड़ोसी छत पर चढ़ जाया करते। इसी है क्या बुआ? और देख ले, लागती कोनी ना। शकल तो जमा सूधी लागे, जणे इस बरगी कोई लुगाई ए कोनी। न्यू कहा करे ना, सूधी छिपकली माच्छर घणे खावे, वो काम सै। ना, मैं चाह दे के आई जब कोन कह थी ना, बहुते स्वाद चाह बना राखी सै, न्यू कर राखा सै। बड़ाई करे थी के? और चलो। जमा न्यू धर धर के मारे थी, जण कुछ है ना। मैं न्यू सोचूं हूँ, मखा ए तू ही पहली पहली बार बुआ तै फेटी है, के ब्याह में फेटी थी, ब्याह में तो इतना टाइम भी ना था। पर इब तसल्ली तै तो बुआ नै तू भी जाणे जागी। ब्याह में रुकी कितने दिन थी, दूसरे दिन तो चली गई थी। हाँ, बस इसा ए सै इसका, मूड ही है या, मूड बन जा ना, तो या ए झोला ठा के चली जा, और जब ना दिमाग कर काम करेगा, तो चाहे इसने महीना राख ले, न्यू कह देगी, 4-5 दिन तो होए सैं आई नै। इसका वो दिमाग सटक रहा सै। वो, या नस ढीली हो रही है, करड़ी करवानी पड़ेगी। पर बेबे, इस दिमाग नै सटके ओड़ पे है ना, या औरां का और दिमाग जरूर सटका दे है। किमे नी, अपणे नै अपणे काम तै मतलब, सुथरा करांगे, अगले नै मौका ए कोन दिया कहण का। देख, तने एक और बात बताऊं, तड़के उठ के बुआ नै है ना, राम राम कर दिया कर अर पां दाब दिया कर, राजी रही रहेगी। जो एक दिन भी भूल गई ना, उस बात नै पकड़ के बैठ जाएगी। किमे नी, माँ के भी तो दाबां ए सां, उसकी और दाब द्यांगे। हाँ, तो मैं बताऊं, भूलिए मत ना। ना। एक टाइम में माँ के भूल जाइए, पर बुआ नै छोड़िए मत ना, नहीं तो इसा कलेश करेगी और न्यू कहेगी, ये लक्षण देख रे तेरी बुआ के, इसी सै, पां भी कोनी दाबण जोगी हो, चाहे सारा दिन उसके पां दाबे जाओ, और जे एक टाइम भूल गई ना, उस बात नै पकड़ के बैठ जाएगी। मैं तो एक काम कर लूंगी, फोन में अलार्म कर लूंगी सवेरे 5 बजे की, 5 बजते जाके बुआ के पैर दबाण लाग जाऊंगी। ए न्यू भी कोनी, कदे वा सुती पावै अर तू जाके पायां के चिपट जा। ठा दूंगी, न्यू कह दूंगी, बुआ खड़ी हो ले ना, 5 बज गए। हाँ, तो कड़ै भेजेगी फिर? सवेरे सवेरे खड़ी होया कर, चाह बना ल्याऊंगी, तू खड़ी हो जे। हाँ, बस न्यू उठे दिखे ना, तो बोल पड़िए, न्यू भी मत ना छेड़िए, कदे तूफान ठा ल्याओ सिर पे। ना, न्यू तो तौली उठदी होगी। उठण का तो इसा है, जी कर जा तो या सारी रात ना सोवे, और जब ना जी करे तो या तड़के ठाए तै भी कोनी उठे, इसी माँ की रेल बनेगी सारी, न्यू बोली बतलाऊंगी सारी रात तेरी गेल। बतला लेण दे, माँ का तो तने देख्या था ना, आई थी जब, क्यूकर बातां की 1 मिनट में काट करे थी, और बुआ चिढ़ जा सै, छोटी छोटी बातां पे चिढ़ जा है। मेरे ते भी न्यू बोली, न्यू बोली, तू भी म्हारे धोरे सो जाइए, तेरे कमरे में सो के के करेगी? मैं बोली, ना बुआ, मेरे तो फोन आओगा। फोन आओगा, जब सो जाती तू तो बावली होई पावे। तेरी सै, न्यू और कह उन बहुआं नै, तेरी बुआ तो है ना घणी पत्ती की चाय पिया करे, दूध ना गेरिए। आ रहा। क्या हो गया बुआ, कुकर बोल रहा पे आप? के बोल, तेरी माँ नै जाणदा कोनी तू, जिसी सै वा। सही सै मेरी माँ तो। हाँ, तू भी सही है, तेरी माँ भी सही है। और बहुआं का तो कहणा है के भाई। तेरा पारा कुकर गरम हो गया बुआ, एकदम ही? ना रे भाई, मैं क्यों करूंगी पारा गरम थारे पे? मैं कै दिन रहणा है? कै दिन क्यों, तेरा घर सै बुआ। घर आली रहण आली बात करे तेरी माँ, आंदे बेरा के बोली, तेरी बुआ का दूध ना गेरिए चा में, काली चा बना के ल्याइए। इसी बावली बात करे बुआ तू, मेरी माँ का तो मजाक करने की आदत सै। मेरे तो जल गए लत्ते बटदे भाई घर में, न्यू बोली उल्टी है। हाँ, न्यू कोनी कही दूध में पत्ती ल्या तेरी बुआ नै। बुरा ना मान्या कर बुआ तू, मेरी माँ नै आज तो जाणे है तू, शुरू तै न्यू है। बुरा कोनी, तेरी माँ नै तो सिर पे बिठा रखी हुई बहू, तन्ने और बिठा ली दिखे मन्ने तो। क्यों, ऐसा क्या कर दिया मेरी माँ ने? वो बहू तो न्यूए कोनी पूछे बुआ रोटी खागी के, नहावेगी के। इसा तो कोनी बुआ, मैं तो सारा दिन खेत में लिकड़्या रहूं। खेत में रहिए तू। तू किसा के बात के होगी बुआ, बात तो बता। अरे न्यू कोनी मेरी बुआ आ रही सै, बुढ़ी लुगाई सै, ले इसके पैर पुर मसल द्यां, नुहा द्यां, कड़ मसल दे, आदमी सिर में तेल ला दे। करना चाहिए, तेरे धोरे कोन बैठती? दे, धोरे आण दे के वा, कड़कदी बिजली तेरी माँ। पूछूंगा ले बुआ मैं, इसी तो कोन लागे। बाकी तू कह। इसी तो मन्ने तो कोन लागे, वो तन्ने तो कोन लागे, फिर मैं करके जाऊंगी इसी तो। ना बुआ, तै के झूठ बोला, और बड़ी लुगाई। ना, मैं कर जाऊंगी किमे, ओळ सोळ फिर। ओळ सोळ के करेगी बुआ, बालक सै, समझा दे तू। ओळ सोळ या है, मैं मुंह पे कह दूं, फिर रहूं कोनी। कह दे, तेरा हक सै। खाया भी ना रह जाऊं। इसी बात करण लाग रही, तू के पराई सै कोई? तो किमे दो थप्पड़ भी मार सके है, तू उल्टा काम करे तो। तू तो ओड़ा टुक्कां की बाट देखे जा, टाइम पे पहुंच जाएंगे रोटी। रोटी राटी तो पहुंचा दे, मैं ला बाबू दिया हुआ। तेरे लिए बाबू का बना रखा था हमने बुग्गी झोटा, कदे खेत कानी, कदे घर कानी। वो बेचारा ओडे के बना दिया, माँ बेटा ने घसा घसा। तो हम तो किमे काम की कहंदे कोनी, मेरा बाबू आपे जा खेत में, रोटी पकड़ा के ना आया कर, मैं खेत में किमे काम कर ल्यूंगा बाबू मैं। वो आप बड़ी प्रेस के भी कोन टूटण दे कपड़्या की, नू देखे जा सारा दिन। उसके कुर्ते का भी करवा दिया कर तेरे बापू वाले का। बुआ, करे तो सही, तेरे तै किमे उल्टा सुल्टा बोल दिया हो तो के कह सकूं, नहीं सी तो कोनी दोनों बहू। का रुक्के मार आई, मैं बोली, ये खाट सै ना उड़ै सी गेर, ये बेल धोरै सी पड़ जाएंगी, मेरा जी घबरा पंखा तळै, भीतर घुटन सी हो रही। सुणिया है कोनी, कोई सी नहीं। मैं बूझूंगा बुआ। मैं ले आई खींच के गड़ गड़ खाट नै उरै। बता। मेरली माँ ने भी कोन सुणी? तेरली माँ ने कदे सुणी थी म्हारी, आज सुणेगी वा, इब तो घमंड में छिड़ा सै। नहीं, या तो गलत बात है बुआ, तैं दो चार दिन खातर आई है, सुख तै तन्नै जै उरै चैन नहीं, तो फिर के फायदा आण का? आगे भाई, चैन कड़ै था मन्नै। ना, हाँ बुआ। अरे म्हारी माँ जीवै थी जिद्दे इसने चैन कोन लेण दिया हमने, आज के लेण देगी? आज तो इसके खुले डंके, इसे का राज सै। राज तो बुआ थारा ही रहेगा, बड्डे स्याणे हो ताम ही। ना रे भाई, बेटियां राज तो रह लिया, इतना कुंवारी थी इतना। तो बुआ, म्हारा नाम के तो इब भी ताम ही सही हो। नू बता, म्हारे के और छोरी है कोई? तमने बुलावां, किमे वाणा ठाणा हो जी। ठीक सै, और बता। ठीक सै बुआ, हो रहा है टाइम। बाजरा बुजरा कितना हो गया? बाजरा बुजरा ठीक हो गया बुआ, गेहूं बुआ की ना। जीरी भी बो राखी थी के अपणा? ना, जीरी के उरै रेत में के जीरी हो बुआ, किसी बात करे तू। होंदी क्या तैने, डूंगली किल्या में होण लाग रही। कोनी, पाणी पुणी तो आवै कोनी इतना, ना ही बगल राम बरस्या। मन्नै दिखै तू नया पाक्या सै कोई शिकारी खेती आला है ना, तन्नै बेरा कोन डूंगा खेत में तेरा दादा बोया करदा। तो दादा मरया पाछै कोन बोंदे बुआ इब हम। ना, तू ना बोंदा होगा। बाड़ी अर बाजरा यो ही चल रहा है। और के मोठ बोण लाग गए उसमें? हाँ, मोठ तै भी बुआ मजाक करे। इब तन्नै किमे खाया कोन रोटी टुक्का? और तिल बो राखे थे अपणा, तिल भेज दिए थोड़े, ना ल्या दिए, मैं ले जाएंगे खेत में पड़े हो तो। तै बुआ एकली, राहुल तो आंदा हो तो घाल, हाँ, नहीं तंग होगी तू एकली। राहुल नै टेम मिलै सै बेचारा नै, ड्यूटी जाके वो घरां बैठा के दूर आवै। तो इसी तो दो चार दिन की छुट्टी भी ले सकै बुआ, किसी बात करे तू भी। छुट्टी के खातर मैं के ज्ञानी सूं, ले जाएंगे गठड़ी धर के सिर पर, 10 किलो तो छोड़ूं कोनी भी। फिर और भी तो हो जाएगा, किमे देवांगे आवड़ी अंदर है। के देवेगी, दो तिगनी देवेगी। अर घर तै ही देवेगी, उस बहू नै कहोगी, "तू ल्याइए, तू दे दे।" मेरी बुआ नै मैं ध्याड़ी लेके चलूंगा, मैं दुआ के ल्याऊंगा। और बोल। चला तड़का। तड़का फिर तो तेरा जाण की तावळ रहेगी, घरां जाऊं हूं मैं, रुक जा दो चार फिर दिन। ल्याऊं भी की, सिमाऊं भी की। चाल पड़िए ले, तड़का चाल पड़िए। और बता। ठीक। ये रोटी टुक्का खाया कोन तन्नै किमे? खा लिया। हैं? खा लिया। सही बताइए बुआ, देख मजाक ना करिए। खा ली, तन्नै खा ली तो मन्नै भी खा ली। मैं तो खेत में खाया था। फिर मैं भी उरै घरां खा ली थी रोटी। खा ली, चा बनवाई दूं थोड़ी। देख बुआ, तन्नै मुंह ना सुझाया कर एक तो। न्यू करो, कढोणी में तै दो पळिये दूध ल्याओ तो ल्या दे गेर की चीनी, और मलाई सुधा घाल लेइए। नू बता बुआ, फिर थारा माल खावड़ा है, तम क्यां चा तै माथा मारो? क्यों खावां हम, चा क्यों पीवां हम, तो मलाई वाला दूध पिया करदे खेत में तै आंदे। ठीक सै, ल्याऊं बुआ मैं। हाँ, वो घाल ल्या। ये से रह रहे थे, ये भी उथल दिए, निमट ग्या आड़े का भी काम। डांगरां नै बाद में संभालूंगी आके नै। चल। के करे बेटी? बुआ, बस ये गोसे उथलण आई थी मैं तो, अर डांगरां के गोबर गाबर हटा के जाऊं सूं, धार काढण बाद में आऊं। सारा दिन गोबर में माथा मारे जाया कर, उस पर भी करवा लिया कर दूसरी पे किमे काम। अरे एक बार तेरी सासू पड़ी रह, खाट तोड़िया जा। बुआ, किसी बात करे है, घर का तो वा करे ना लेवै छोटी। अर रही मेरी माँ की बात, तो जब हम दोनों काम कर ले हैं, तो उस तै क्यों काम करवाऊं थे हम? अरे मैं तन्नै नू कहूँ थी, तू गोस्यां में पड़ी रही है, पर तेरी सासू सारा ज्ञान उसनै बांटण लाग रही, न्यू कर ले बेटी, न्यू धर ले बेटी, घर की धणियाणी वा बण की बैठी सै मोदी, वा रसोई की नंबरदार बणा राखी सै, अर तू आड़ै गोस्यां में सिर फुड़ाए जा, हैं? अर देख हाथ किसे हो रहे हैं गोबर पाथ पाथ की नै। किसे के? अर बुआ, काम तो करणा ही पड़ेगा। काम फिर। नू कहा कर, मन्नै बांस आ गोबर में तै, तेरी सासू नू कहा कर, नू पाया जा की ना बुढ़ी। आ जा हवा भी। अर के तम, तेरा कौन देर दौरे तो सराए जा तन्नै तेरी सासू। अर बाला का चुगली फोड़ै थी, बटड़ी तो खावै सै, रोट अर गुर्रावै सै, अर किम्मे काम का हाथ कोन लगांदी। मैं तो चाकी चला के आई सूं, मैं तो गोसे लगा के आई सूं, मैं भैंस नै नीर के आई सूं, न्यू कहती। अर बाला का तो मन्नै कही करी करी, मैं कहा, "रहण दे, बड़ी बहू काम करै, मैं कै दिन हो गया आई देखण लाग रही सूं।" मेरी माँ नू कहवै थी? हाँ, नू कहवै थी, तेरे जचदी कोनी। ना। वो कदे झूठ बोली सै, अर मन्नै पड़ी भी के सै बेटी, मन्नै तो दो दिन रहणा सै। या बात भी सही सै। मेरा छोटली का तो छोरा नौकरी लाग रहा सै, उसका घर आला तो, मेरा तो बेटा कमावै सै, मेरी बहू तो राणी सै, इसका के कमाओ, खेत में पड़्या रह सै। फिर बुआ, या बात तो साची है, बहुआं नै तो वा राणी बणा के राखै सै। राणी बणा के राखै सै, वो नौकरी लाग रहा सै जिदे। तेरा समझ में कोनी आंदी दिमाग में। मेरे बारे में और के कहवै थी रे? और नू कहवै थी, इसने तो डला सै, इसे काम कर ला दूं, उसे का लागी रह पागल होई। ना खाण का बेरा, ना नहाण का बेरा। अर तू उसने दिए जा प्रेस कर कर के सूट, सासू ने। अर छोटे के बारे में? अर छोटली ने तो बोल्या सारा ज्ञान, अर बडली रही गामां की गवार, गूठा टेक सै, इसने के बेरा क्या है का। ना बुआ, 12 तो मैं भी पढ़ रही सूं, गूठा टेक तो कोनी। अर जै या बात मेरी सासू ने कही है, तो ले मैं जाके पूछ लूंगी। ए, पूछणा के था, चाहे तू साबण ला के धो लिए, तन्ने सोचा सै वा तीसरी फेल है कि तू 12 पढ़ी होड़ी बोला सै। ना, या बात तो मेरे हजम सी कोनी होण लाग रही, पर फिर भी। हजम कुकर होगी? ये बोल तो आड़ा गटकेंगे तेरे, आड़ा अटक जाएंगे, हजम ना होया करे इसी बात। रोटी तो ना सै कि मैं हजम हो जाएगी। फिर मैं क्या करूं? मैं क्या करूं? अपना आला रूप दिखा। अपने आला कौन सा? हाँ, अपना आला। कह दे क्यों या काम करेगी गोस्या का अर गोबर का, मैं ना करूं। ठीक है, दो दिन कह के तो देख, मैं रसोई का करूंगी या कर आओगी। कह दे मेरी आंगली में दर्द सै, कोन पता गोसे। चल, तू कहवै है तो यो काम करके देख ल्यूं हूँ। अर जै या बात झूठी पाई तो? झूठी ना पावा, सौ की सौ। मैं के मरगी जी हूँ, ले मैं कह दूँ मुंह पे। कहेगी ना फिर? हाँ, कहूंगी। मुकरिए मत ना बात। मुकरे कोन, मुंह पे मारूं बाला का भी, धड़ाका उठे। अक तू क्यों कहती मेरी भाभी की बात? ठीक सै तो। तू के ला रही सै मन्ने, बिमला कह दे मन्ने। हाँ, फिर। और तन बेरा भी बुआ का दिमाग का। बेरा सै, जब तो हजम कोनी हो रही, पर या बात तो मैं पूछ लूंगी। और देख बेटी, मैं तन्ने अपनी करके समझाऊं, प्यारी बहुत लागे तू मन्ने, हैं? मन्ने ना अच्छी लागे गोबर गोबर पाथी। ठीक है? ठीक सै। मैं म्हारा तो ये गोबर गाबर ठाण बाहर की लुगाई आया करे, हाँ, आधा ले जा, आधा म्हारा पाथ जा। हमने कदे ना पात्या यो। हाँ। ये तो आण के बाद में पथवान लागी सै। अच्छा। हाँ। चल तो फिर मैं मेरे तो चिथड़े चढ़ के आड़ा पड़ते, मेरी बहू गोबर पाथे। ना मन्ने ये उठ राखी है फिर, चल घरा चालेंगे। चल। मैं क्यों गोबर में गोबर होऊंगी आड़े। आज तो घणी बार ला दी बहू, के बात सै? हाँ निशा, के बात बेटा? इतनी बार क्यूकर ला दी तन घेर में? वार क्या मैं लाऊं थी? मेरे नाखूना में सुली चालगी, वो गोबर ठाऊं थी, अर पड़्या है नुए, पूजा ने भेज दिए, वा कर आओगी। तू तो बार भी घणी ला आई अर गोबर भी कोन गेर के आई। तो वार लगाना के मैं उड़ा बतलाऊं थी किसे गेल, इसी बात करे वहां तू भी। तो न्यू ऊंची क्यां तै बोले बेटा, के हो गया तेरे? मेरा तो आंगली में दर्द हो रहा है, तन्ने गोबर की पड़ी है। आंगली में की बात होगी? सूल चालगी इसमें। मैं काट दूंगी फिर, न्यू दर्द होंदा होगा जी। दर्द होवा सै, आप काट लूंगी मैं सुई गेला। आपा काट लेगी? काट लूंगी मैं। अपना गोबर गाबर देख लिए तू, है मेरे बस की ना है। और क्या उसने पूजा ने भेज दी। चौराहे पे आ गया की तरह? कड़े गई थी तू? चौराहे के बीच के गई थी के? दाऊ रास्ते रास्ते गई थी और कितना चौराहा ना पड़ा बीच में, तन्ने भी बेरा इस बात का। तो तू न्यू क्यों बोले फिर? सही बोलूं हूँ। सारे काम में मैं आगा आगा पीछे जाऊं के? एक आधी बार घेर में उसने भेज दिया करे ना, तू चली जाया करे, तेरे के हाड फूलेंगे इबे। ए बेटी, किस तरह बोलण लगी? तैं तो नाटी थी, न्यू बोली माँ घेर में ना जाया कर, मैं करूंगी काम सारा। मेरी भूल होगी थी जो तने नाटगी। अर इब तो अच्छी ठाडी पड़ी सै, कर लिया करेगा दा काम, जुड़ जाएगी नी पड़ी पड़ी। घणी तो नहीं बोलण लगी तो? थोड़ी ये बोली हुई बा तो। कसर रह रही है? कसर तो घणिया रह रही है। बोल ले तो फिर। बोल लूं, बोलण लागूंगी तो बाहर पाओगी तू। मैं बाहर ना पाऊंगी? ना मैं पाऊंगी। तने तो बस आगे पाछे बहू दिखे हैं, आप कर लेंगी। आप तो पसारा मार के ना बैठ जा खाट पे, इब यो ल्या दे, इब यो ल्या दे, इसे ऑर्डर चलाओगे, जणो तो हमारा नौकर छोड़ रखे तनखा पे। कौन बका दी तने? किसे मैं किसे ने ना बका रखी, मेरे में दिमाग कोनी के, नाज खाती होंगी, मैं भी गोबर खाऊं। दिमाग तो कोनी, मैं मान गई, दिमाग था तेरे में, फिर आज तेरे में दिमाग कोनी, तने बोलण की तमीज कोनी, के बोल्या करे? सासू हूँ तेरी। सासू है ना? हाँ। बस तो फिर सासू के हिसाब ते बोलूं हूँ मैं। ठीक। ठीक सै? जम्मा ठीक। समझ लिए बात ने? हाँ, समझ गई मैं। हाँ। तेरे में तू कोन बोलती। ना, मेरे में तो 10-5 आदमी बढ़ रहे हैं, वे बोल रहे हैं, तो मैं क्या ना बोलूं थी? मैं कोनी बोलती, मुंह देखी भी इसका मैं उसा। दिखे सै थाप, मुंह पे मारूंगी, आप पे तो मारना होगी। थाप मारेगी, यो हाथ मेरे भी सै। और तू एक बार पांच आंगली भिड़ा के तो देख, तू साबत रह जाएगी जणू। ए, न्यू तो बता दे मने, तेरे हो के गया? मेरे आग लाग रही है तन बदन में, होवा के था मेरे? ए, मने बेरा पाट गया, तेरा के हो रहा है? तेरा ब्याह तो पहली फेट होएड़ी पाओगी यार, वो तागा गंद गया होगा। हाँ, वही भी, वो भूत आड़ा नाचेगा थारे सिर पे। मैं करवा दूंगी इलाज बेटी, घबरावे ना तू। थारे बस की ना है इलाज करने, इलाज तो थारे घर का ही मैं बांधूंगी। तो तमने बतेरी नचा ली या बहू सिर पे के। हाँ, मने बेरा पट गया सै ऊपरी। थारे गाम बेरा दे दूंगी बेटियां, अर उड़ै ले जाएंगी, मैं भी चालूंगी मेरी बेटी के। किमे और कसर रह रही है? ना, किमे कसर कोनी रह ना रही। कुछ और राछ रह रहा हो तो वो भी बाड़ दे भीतर ए। के बाड़ दूं? के बाड़ दूं? बोलण का तो तन्नै खुद नै सुर कोनी। के बड़ा था मेरे भीतर? पीहर की रह रही होगी, नू रह रही होगी, नू कोन देखा कि आंगली में सूल चाल रही है, तो ले बैठा दे इसनै उड़ै। ये तो तू चप चप लाग रही जिद कहूं मैं तो तन्नै। सूल आंगली में लाग रही है नै, जबान में भी सूल पो दी तन्नै। मेरी में तो जुबान में सुई पुई है कि ना पुई है, वो बेरा कोनी, पर मैं तेरे घेटियों में जरूर पुण हो रही हूँ। आगे तै हट ले, मत ना दिमाग खराब करे। और ना, चल, मैं पहले इलाज करवा के ल्याऊंगी, चल। कड़े ले जाएगी? स्याणा के ले जाएंगी। स्याणा के तू चली जा, तेरे में बड़ रहे हो गए का राछ। हे भगवान, राछ। कोनी देखा, अगले या अकेली बहू दुखी होई रहेगी काम में, गेला भेज दे उसनै। तो और फिर ऊपर तै नू कहोगी वार होगी, मैं उड़ै लुगाड़े गेला बतलाऊंगी। छोड़ राजन, ते लुगाड़े तेरे मैं बनोतरी, गट्टी ने मैं स्वाद दे, तो मैं भी असल की कोन, चल। अरे। मानना कोनी। तेरे हाँ, चल, चल। बरमा बहुत हाँ, होली सा। हाँ, ठा लिया तन्नै। कदे हाँ, सोच रही हो। और भी ठा दूं घेसड़े भी। घेसड़े भी ठा देगी। अरे बाहर मारूंगी बगा के ने। अच्छा, कई ने बगा दिए होंगे। कई ने बगा दिए होंगे। मेरी गेला जुबान ना लड़ाओ बस तू। के करे बेटी? किमे नी बुआ, चूड़ी पहन ली। देख के सोहनी लागे, नहाई धोई। फू, कदे टोक हो जा मेरी बहू का। अरे वाह, देख गोबर में पसरी रह, सही सै। नहा धो के अपना आराम तै बैठा है, फोन फान देख ले। और रोटी राटी खा ली थी ठीक? हाँ बुआ, खा ली थी। आपने? खा ली थी। तन्नै पूछी थी आज मैं रोटियां? मैं गई थी पूछण, आप घर नै कोन थे, बाहर जा रहे थे। मैं उड़ै चली गई थी तेरे काका और कानी। अच्छा, वो ठीक थे काका और? काका ठीक थे। न्यू कहूँ थी, तेरी सासू चुगली फोड़न लाग रही थी, मेरी तो किमे काम में कोनी करे। अर या बरली तो गोसे गासे पाथण चली जा, अर या तो जमा छाल छीट रहो है, अर किमे को ले आई। एक बात बता, थारे घर तै किमे सामान को ले आई तू? किसी बात करे है बुआ, तू ब्याह में नहीं आ रही थी, तन्नै देख्या कोनी? देख्या तो था मन्नै, फिर इन दाऊ खोल के ना दिखाया था मेरे तै, हम चले गए थे। यो सारा घर मन्नै ही भर राख्या है बुआ, इसी बात थोड़ी ना है। अच्छा। सारा मेरे बाप ने दिया था। मैं बोली, के सै उनका भूख्या का देण नै? तेरी सासू, तेरी जिठानी कर रही थी, खूब चुगली फोड़न दी तेरी। के सै, ना तो काम का हाथ लगांदी, ना किमे घर तै किमे ल्यांदी, आवै सै, एक सूट पहरे आवै सै, के दे है? आहो बुआ, इसा थोड़ी होगा। तू देखा कोनी मेरे ताई कितनी कितनी तिल देवे है मेरी माँ, मेरी सासू की, तेरे तक की देवे है, भी तेरी बुआ की। मेरे तै तो कोन दे, तेरी सासू ने कद सी ले आई तू मेरी तिल बेटी? आई बार आप धर लेंदी होगी। आई बार घर नै जाऊं, तेरे नां की भी ल्याऊं हूँ। ये भी न्यू बता बेटा, मैं कितने के दिन में आई सूं, मन्नै के बेरा के तिल दे आई सै, के करे सै? यो तो ठीक सै बुआ, हाँ। फिर हमने तो माँ ते ही लेना देना दे बात मैं या कहूँ सूं, घणी खींच के लिया कर इन्नै, ये काम की ना सै। ये तेरी पाछे तो चुगली करे है बावली बेटी। या बात सै के बुआ? रसोई का टपकण ना ही रहेगी, प्रेस कर दी, ले मम्मी यो कर दिया, मन्नै बड़ी चढ़ाए जा सै दोनों बतलाओ थी। अर बोली इसने तो है ना, क्याहें का लक्षण कोनी। बुआ, तू भी देखदी होगी, तेरा आगे कितना काम करूं सूं, सारे दिन लागी रहूं सूं। अर वाह, यो कर ले, वो कर ले, सारा काम मैं ही करूं हूँ। और हर छोरा बाहर रहवे, कहवा तो किसने कहवा तू? इनका तो सारा दिन नुए होई रह सै, या तो किमे काम में कोन करदी। ना बता दिए, नु के कोन ले आई मैं म्हारे घर तै? सारा सौदा ल्या राख्या सै, यो सारा घर मन्नै ही तो भर राख्या है। देख। आई बर जाऊं जो किमे न किमे लेके आऊं हूँ। और घरां घरां कोनी, बाहर भी चुगली फोड़े सै। मैं बताऊंगी बुआ, इसने तो घणी जबान लिकड़ रही सै। अरे बल्ला ने भी कहवै थी एक दिन, ने बोली, छोरली तो किमे कोनी, इसने ना तो किमे काम का लक्षण, ना इसने बोलण का लक्षण, बस नहाई धोई बोली बैठ जा सै बेड पर जाके। अच्छा, कदे नहाई धोई बैठण ने नुए आ जा है के? नहाई धोण की जरूरत कोनी सै, शीशा बरगी मेरी बहू बता। और वा तो किमे है कोनी। ए, काला तवा। के सै? इनकी भी बेरा है नी, के खिचड़ी पके जा सै निरी। खिचड़ी कव है? इस तेरी सासू ने म्हारे कदे पंजे कोन लागण दिए, या ऐसी काली नागण थी। अच्छा है। हाँ, नु चोटी पर पाड़ लिया करदी म्हारी तो या, लड़ाई कर लेंदी। मेरी माँ नु कहंदी, बेटी, मेरा बेटा घर बस जागा, तम उजाड़ दोगी, ये तम ना बोलो इसने कसाण ने, तम कर लिया करो काम। हम सारा दिन धंधा पीटती इसका आगे। और म्हारा आगे देख कितनी सूधी बनी रहे है, बेटा यो, बेटा वो कर लियो, बेटा नू कर लियो। तन्ने जद कोन देखी कि तेरी बुआ की काली चाय बना लेगी, दूध ना लेगी, समझ जांदी तू उसे बात में, देख ले। आप तो दूध में पत्ती गिड़वा के पीवे है मेरी बुआ। मन्ने कोन बेरा था इसी काली लिकड़ेगी मेरी सासू। अर थारे तै एक बार भी कही है, तेरी बुआ आ रही है, ले इसका पानी घाल दो, ताता ताता नहा लेगी, कि इसके लत्ते के प्रेस कर दियो, कि इसके सिर में तेल ला दियो, तेरी बुआ आई सै, इस तै बतला लियो। बैठण दे है मेरे तै 2 मिनट भी मेरे धोरै। आए मैं कि मन्ने कि तम भूंडी लागो सो। ना भुंडी, क्यां तै लागैं थे? मैं तन्ने बताऊं सूं, आगे है ना, समझदारी तै काम लेणा, खेंच के ले इसने, इसका किमे कोनी बिगड़्या घोड़ी का। आज ये देख, इसने हाँ। संवारूं सुथरी ढाला, आपे काम करेगी आगे का, मैं क्यों करूं सारा? ल्या दे ये चा, ये मेरी पतासा सी, ये मेरी बटवा सी, या तन्ने न्यू चढ़ा चढ़ा के ले। हाँ, प्याऊंगी इसने प्याली चा की मैं। खेंच के ले इसने, ले ले कदे खड़ी होके। मेरे बाप ने आड़े नौकर कोनी घाल राखी मैं। अरे एक तेरा पापा, उसकी कदे पहला सुणी ना, इब तो सुणाई की थी। पापा की तो इतनी ए कोनी चालण देंदी, सारा आप कहे, यो भी मैं करवाऊंगी, यो भी मैं करवाऊंगी। बता, इसका किमे बिगड़ रहा सै, खेत में रोटी दे आवे या छोरा की, उसने भेजा तेरे बाप ने, वो बेचारा डोला पै का पड़दा रिड़दा जा। ना, इनने के रोटी घालणी। सुथरा लागे है रोटी लेके जांदा? इतनी अक्कल तो कोनी। मेरा तो जळ ज्या सै देही, जद मेरा भाई का ओड मुंह हो रहा सै, यो था बेटी तो नाथी सा। ठीक करया बुआ, तन्ने मेरे ताई बता दी, मैं आपे खींच दूंगी इसने। देख, मेरा तो बेटी बताण का फर्ज था, तू न्यू कह दे बुआ ने बेरा था, बुआ ने बताई को। ना बुआ, या बात ठीक कह सै तू। मैं अपने आप देख लूंगी इन्ने, तू चिंता ही ना करे। इतना बहू सासू नहीं बण लेना, इतना सासू पैर टेकण को नहीं दे, या बात नोट कर लिए। ना, हाँ, ये मैं बहू बण के कोई ना रहण दे सासू। बुआ एक भी ना चालण दूं। सासुआं की सासू बनोगी ना तुम, जिद बात बनेगी। इब तो खींच ए दूंगी इसने। माथे में तोड़ी क्यों गेर रही हो? काम क्यों ना कर लिया था? कौन सा काम है? ये झाड़ू पड़्या न्यू ए। तू के करण लाग रही थी? तू कर ले। क्यों, मेरे लिख रहा है जो मैं करूंगी? तेरे लिख रहा सै, तू ए करेगी। क्यों, इस घर की बहू कोनी तू? भाज के बड़ी थी। बहू सूं, तू भी सै तो बहू तो। फिर? फिर के हो था? बराबर का काम करेगी। कोनी करदी। क्यों ना करेगी? अकेली तो मैं भी ना करूं। मेरे बाप ने आड़े काम कराण खातर कोनी भेज राखी। ना, तू तो शीशे में चढ़न खातर भेजी थी। मैं कोनी करूं, तेरे के दिक्कत सै बोल? बताऊं के दिक्कत है? काम तो बेबे करना पड़ेगा, और अकेली तो मैं भी काम का हाथ ना लगाऊं। मैं भी कोनी लाऊं तो कर ले, तेरे ने पूरे कोनी आ रही आड़े काम करण ने मैं। तो मैं अकेली आ रही हूँ के? मन्ने कोनी बेरा इस बात का, तू आ रही है कि नहीं आ रही, बस मन्ने काम कोनी करना। पर एक बात है, किमे घणी ए जुबान नहीं चालण लागी तेरी? तेरी चालण लाग रही चर चर। तो मैं तो पुराणी हो ली, तू तो इब नई आई है, अर इतनी तो तू बोले भी ना थी। अच्छा, नई थारे आगे बोले ना, अर पुराणी चबर चबर जबान काढे जा, क्यों? नई थारी सुणन ना आ रही आड़े? तो पुराणी भी सुणन ना आ रही फिर। जितना करेगी तो अपना करेगी, अर नहीं करेगी तो बेबे बेशक पड़ा रहण दे, मैं तो हाथ लाऊं ना। फिर ना लावे, कौन कहे तने काम कर? मैं भी कोनी करदी। ना, तेरा बाप आ जाएगा फिर आड़े करण ने। तेरा भी बाप आ जाएगा फिर। मेरे घर तो ही ना पहुंचे। फिर तू पहुंचण लाग रही। तो काम ना दिखता तने? कोनी दिखदा। ना दिखता तो फूट रही है के ये आंख? फूट रही सै मेरी तो। बैठा बैठा के बस इसने खुआ दो गचड़ गचड़, और किमे ना चाहिए, इसके शौक पूरे कर दो। मैं तो न्यूए खाऊंगी, मेरा लोग कमावे सै। लोग तेरा अकेली का ना कमाता, लोग तो मेरा भी कमावे है। माटी में माटी होया रहवे तो किसे ने ना दिखे, लोग कमावे सै। मेरी गेला घणा माथा ना मारे, नहीं एक आधे रैपटे खा लेगी। अर रैपटे के खा लेगी, या गलती तो सारी मेरी सै जो तन्ने सिर पे बिठा ली। हाँ, यो सिर सै के चौतरा, जो हर किसे ने न्यूए बिठा ले है। चाहे यो किमे हो, फिर तन्ने तो बिठा ए ली थी, फिर इब ना बिठाऊं। अर एक तरह कितने बार कह ले, काम नहीं बना अपने पे। ना बने तो तन्ने आड़े धोकांगे के, नू बता दे। अर करना है तो कर ले, नहीं करना है तो बेशक पड़ा रहण दे, मैं तो अपना अपना काम करूंगी। ठीक सै, कर लिए जा, माथा ना खावे आड़े, सबेरे पहली लाग जाएगी। मैं नू कहूं, तू रहण दे, इतनी बोलण ने इतना जाथर भी ना तेरा। ए बेबे, ये जोड़े हाथ, मेरे सिर पे ना चैं चैं करे। हाथ ए जोड़ेगी, और तो काम होवे कोनी तेरे पे, तर्रो ही, कितनी ए चल बाए जा। भाई, गली तो मैं बनवा दूं, फिर वो सतीश अड़चन लगा रहा है, न्यू कहे रोलर ल्या, रोलर तो घुआ के ने फेर रोड़ा गेर। अरे खामखा का चौधरी पाकै सै वो, उन्ने टट्टू का बेरा है, न्यू नहीं देखदा अक लंबरदार थारी गाल बनवान लाग रहा है, हैं? इब तो एक बात बता, कितनी गाल बनवा दी, किसे गाल में शिकायत आई है? माल में मैं कोई कमी कोनी छोड़दा, मजदूरां ने मिस्त्री ने मैं खींच के ल्यूं, धोरे खड़े होके करवाऊं मैं काम। भाई तू अपनी जगह सही सै, फिर वो तो स्वादू सै ना, उसने तो अड़ंगे लाणी, हैं? तो आट लाणी काम में। के बेरा किस बात की जळत सै उसके, अर के चाहवै हो? वो सै कमीशन एजेंट, ठीक सै ना? मन माने न्यू सोचदा हो, लंबरदार किमे तेरी सेवा पाणी कर दे। पर बात सुन ले भाई, चवन्नी नहीं देणी है अर ना सेवा करणी ढाढ की। एक बात बता, गेल ने उसने वो प्लाट नाम करवाया ना, उस टाइम देख, घर ने आके न्यू बोला नंबरदार यार वो रजिस्ट्री करवाया। हाँ। उसकने 1 रुपया कोन लिया, 1500 रुपया लियो हूँ मैं। बेरा हमने। रजिस्ट्री करवाण जा तो। हाँ, बिल्कुल। और अप डाउन का, आण जाण का किराया ल्यूं। बिल्कुल। और जो भी खर्चा हो, वो आगले का होगा, लेकिन 1500 नगद ल्यूं। और उसका है ना, मैंने 1 रुपया कोनी लिया। और फिर भी देख, वो हैवी हो रहा है ऊपर खामखा। खामखा का यार, बकवाद करे है। ना तो उसकी सरपंच गेल्या बनती, ना मेम्बरां गेल्या बनती, ठीक सै ना? तू उसका थोड़ा मेली है ना, ज्यां तै तेरे गेल्या अड़ंगा कर रहा है वो। भाई, मैं बताऊं के, मैं है ना, किसे तै बिगाड़ के कोनी चाल्या करूं, तन्नै बेरा है भाई, मेरे सिद्धांत का। ना बिगाड़ेगा ना, तो ये न्यू सेधेंगे, सेधणिये मगरमच्छ सैं गाम के। हाँ, ना मेरा ही ढाल रहा करे। हमने म्हारे आली गाल बनवाई तन्नै, और बनवाई है चार गाल, किसे नै अड़ंगा लाया बीच में? इतनी अड़चन तो किसे गाल में कोनी आई। अर मन्नै तो न्यू भी कह दी थी, मखा भाई, जो फालतू चौधरी है ना, सारे पड़ुआ लंबरदार, किसे नै कही, ज्यूकर तन्नै कही, न्यू नाली बना दी सारा। हाँ, हाँ। बढ़िया काम नहीं होया। तो बता, थारा ही फायदा होया ना उसमें। म्हारा सारा ही फायदा हो गया भाई। गली चौड़ी हो ना, और? गाड़ी खड़ी कर दे, खाट घाल ले, डांगर पशु बांध ले, और? थारे ही काम आवा होगा। मैं सर पर धर के तो कोनी ले गया ना उसने। भाई, तो मैं कहूँ, अगवारा तो उसके काम आओगा भाई, जिसका सहारा सै। मेन कारण यो हो गया, उसका घर लागे है, उसका बारणा आगे लिकड़े हुआ, उसने न्यू दिखा तेरी चूतरी पाटेगी। हाँ, मेन बीमारी तो या है। हाँ, वो कुर्सी सी कोनी बना रखी उसने? बना रखी है। गेट के सारे दोनों साइड। हाँ, वो कुर्सी पाटने है, जिद रोना पड़ रहा है उसके इस बात का। भाई, वो पाटेंगी तो पाटेंगी, ठीक है, जब साबत गाम की पाटी है, वो घणा चौधरी है। एक बात बता, अगर उसकी मैं छुटवा दूं ना, तो यो गाम तड़के मन्ने थूकैगा कोनी के? बुरी कोनी कहेगा के, बुरा बताओगा यो गाम। बुरा बताओगा भाई, साबत गाम बराबर। ठीक सै ना, अमीर हो, गरीब हो, जिसा भी हो, घणा नरम हो, भाई, तन्नै सारयां का ख्याल रखना पड़ेगा। भाई, मन्नै तो सारे भाई बराबर है। बराबर रखने। हाँ। हैं? और जे इसकी चौधरी बचगी ना, तो उपरां थूकेगा यो। बेरा क्यों? लोगां मेरी चाल पहले दी, लंबरदार मेरा आदमी है, और गाम तन्नै गाल ठोका भाई। तो मैं भी यही राय दूं तन्नै लंबरदार, ज्यूकर तू सै ना अपनी जबान पर, मेरे भाई न्यू रही है। भाई, मैं तो न्यू चाहूँ हूँ, अक मैं अगर जो थोड़ी सी एक पॉइंट भी लिख के थोड़ा आगे भेज दिया ना, तो प्रशासन आप पे पाड़ देगा। बिल्कुल, जब ठीक है, और मेरे ऊपर यो नाराज कोनी हो सकेगा। बिल्कुल, जब आ जाएंगे 1 मिनट में। बस एक एक कॉलम लिखना है। एक कॉलम। या छोटी सी कॉल भी, घंटी मार दूंगा ना, मिस कॉल भी छोड़ दूंगा, तो भी प्रशासन आ लेगा। जब आ जाएगा। आजकल हाँ। बहुत बढ़िया काम कर रही है सरकारी। लेकिन मैं किसे तै बिगाड़ के कोनी राखना चाहूँ, मन्नै सारा भाई साबत गाम बराबर है। समझा के देख ले उसने। देखो, करूंगा मैं एक बार और कोशिश। मान जाए जब बढ़िया, ना मानेगा तो उसका खुएगा, पानी इकट्ठा होगा, उसका भरना का होगा, तेरे मेरा थोड़ा ही होगा। हाँ, ये भी यही कहूंगा सतीश। हाँ। बन जान दे, क्यों खामखा रोड़ा अटकावा है? ये तड़के आण जाणी है, ठोकर लागेगी उरे। बिल्कुल। पड़ेगा, मुंह फुटेगा। बिल्कुल। तेरे बारणा आगे पानी, मच्छर इकट्ठा होगा। ठीक है, तो मैं चालूं हूँ। एक नंबर की बात कह दी भाई ने। और ध्यान रखिए छोटे भाई, मान ले मेरी जरूरत पड़ जा ना, तो तेरा भाई खड़ा है तेरे गेल। कोई बात कोनी, बता दूंगा। पंचायती काम में, गाम साझला काम में, आप गाम के गेल्या है। ठीक है। सोची के बहू ने यार, न्यू ही समझ में कोनी आवे, स्थिति होई तो होई या क्यूकर बात। कदे आँख में घाली कोनी रड़की थी। के हो गया माँ, किसने देखा है? के देखूं बेटा, करमां ने देखूं। के ढीली ढीली आज किमे, के बात होगी? बस बेटा, बूझे ना आज तो, बूझेगा ना तो धरती पायां तले तै लिकड़ जाएगी आज। माँ बता ना तू, के बात हुई? बेटा, इसा काम हुआ है, ना तो कदे होया और ना मेरे विचार में आगे हुआ है। इसा के हो गया माँ? आज बहू ने मेरे ऊपर हाथ ठा लिया। बहू ने हाथ ठा दिया? हाँ, निशा ने। या के बात हुई? बेरा कोनी बेटा, दाऊं राजी खुशी न्यू गई थी, न्यू बोली माँ, चाट तले थोड़ा आँच ला दिए। मैं बोली, ला दूँ बेटा। यार ना मन्ने काम भी कोनी कहा करे बल्कि। हाँ। फिर मैं बोली, ला दूँ बेटा। न्यू बोली, मैं घेर में जा सूं। हाँ, घेर में तो आई भाई 2 घंटा में, पूरी 2 घंटा में। हाँ। और मेरे न्यू होगी मन में, माँ के दे टाबर सै मेरे तो, न्यू कह रे भूंडली कुण सो चा पाला। मैं घेर में चली गई बेटा, देखण जा थी, इतना बारणा में आई आड़े। मैं निशा बहुत बार लाई बेटा, के करे थी? न्यू बोली, तेरा आग लाग रही सै काम की, मैं तो गोबर छोड़ आई, न्यू का न्यू बाल दिए तेरे गोस्टां ने, आग लगा दिए। उसकी इतनी हिम्मत है? के बेरा के के बोली सै, अर न्यू बोली, इब ताई मन्ने बेरा कोनी था। मैं बोली, माँ, तेरे ऊपरी सोपरी तो ना होगी है? न्यू बोली, मेरे में क्यों ऊपरी हो, तेरे में। हाँ, बा, उसकी बात बता दी मैं, तो बेटा के के बात मेरे तो याद भी कोनी। बहुत तो भुंडी बोली। बातां की के बताओगी माँ जी, हाँ। हाथ ठा दिया, सब की मैं आ गया उससे भुंडी बोली, अर मैं न्यू बोली, मैं गाम समझा सभी, मैं पकड़ के हाथ में बोली, भीतर धो ले। शर्म कोनी आई? उल्टी आके ने पकड़ के हाथ है, अर मेरे कान थप्पड़ बाक्या, बेटा, मन्ने हाथ पकड़ लिया। बेरा कोनी माँ, अपना घर है ना, देख, गाम में सब तै नंबर 1 था। था भाई। किसकी तो टोक लागी है, भगवान जाने। बेरा कोनी भाई। एकदम बता के हो गया, दोनों भाण की ढाल रहा करदी, आगे तो आगे काम। और फिर छोटनी सेती चांचली जोड़ी से एक जोट ताई। वा उस पायां नै वा उनका सिर नै। अच्छा, वा भी होगी दोनों? दोनों मन पूरा दर खान माच रख्या। अर मैंने सोची, मैं आ रही है बुआ, के सोचेगी? हाँ, बता, बेइज्जती करवानी है ना, बेइज्जती करवानी। मौका ही मिला है। मैं सराऊं, स्याणी, मेरे तो बहू इसी आ रही है, भगवान, आँख में घाली को लड़के कदे। तो एक बात तो बता, मैं कोई आज लग कोई बात हुई थी? सराहण जोगी थी ये। थी सराहण। लेकिन यो काम कर दिया नहीं बाहर ठाण वाला, तो कौन सराहवैगा इनने? घणी के बात बताऊं तन्ने, छोटनी न्यू कहती, मैं गाम जाऊंगी। अर उन देखत यानी स्याणी जा करे हैं। हाँ, कोई बात को नहीं, हाँ, जाओ। मैं नाट गई उसने, मैं बोली, ना बेटा, इब्बे कोन जाना, हम इन छुट्टी आ जाए, चल जे जन वाली माँ, तू कहेगी ना उसे तरह कर, मान जाई मैं तो। थारे ऊपर का कोनी हूँ। के करां? अर ये बहू, मन्ने कुछ न्यू आँख मिल जाए ने, देखो राड़िए सांप की ढाल न्यू डंक मारे आपस में, बेरा कोनी। के तो हो गया, के ना हो गया बेटा, बेरा कोनी। के हो गया माँ, ये दाई मस्ताई करे से, और होने के गोली लग गई थी ना। दाई मस्ताई इब ताई कोन थी। थी तो सब क्या आगा आगा सब किमें मिला मायने ने। बता क्या चीज की कमी, अपना चीज टोटा हो, चाहे नफा हो, इनमें सारी चीज मिली है टाइम पे। मिली से बेटा। फिर अपना कोई गलती तो बताए दो आस पड़ोस में। खड़े पां में कुछ एकदम इसे गैर घाले बहू ना तो, मेरे तो न्यू कुछ बेरा था, इतनी बोली भी जाना है क्या? फिर उस धोरै फोन कर लेंदी माँ, अमीन धोरै भी। अमीन धोरै फोन के कर दूं उसके? ये मैं कहंदा, इसने भी अच्छा कोन लागूं। तो भी अच्छा कोन लाग, अगर मैं कहूंगी तो यार रोवा है। हाँ। मैंने सोचा मेरा धणी तो बाहर जा रहा है। हाँ। अर भाई मेरे सर पर चढ़ गया, अरे मन्नत बेटा इसकी मेरे लेनी पड़ेगी, कोनी है? बात मेरे की कोनी, मैं एक बार फोन करके न देख ले, जो छुट्टी मिलती हो तो आ जाएगा 2-4 दिन। ना। और तो के था? सोच हो जाई सर। या बात भी ठीक है, तो कहा करा, थोड़ी कही है, घणी समझिए। आप एक बतावां तो के थोड़ी बात है। और उसका मन में कहता नहीं, माँ मर गई, कहने सोचे बाबू मर गया, केरा के सोचेगा वो? और या निशा तो इसी थी कोनी माँ। निशा तो इसका पैरां तले के आया है। मैंने कुछ, इसका तो जबान एक गाड़ी जबान से भाई, अच्छी से ने जितनी लंबी जीभ से इसका तो। बता, हाँ। शर्म कोनी आई उसने? माँ बाप ठंडी आन बता। कसूती बोली से भाई, बोली, तेरे के आग लग रही है, डंकणी सी। और बोले, अट्टी कट्टी पड़ी। फिर तै भी माँ दो धर और ने। अरे धरो के वा बताओ, आपा झापी होई मारी। आपा झापी के अपनी के लागे है वा, जिद हाथ ठा दिया तो। बेटा के बताऊं, लागे तो घणी से, सोचा तो, अर हाँ, देखत जो उससे कौन सोची? सोची के, उन तो सोच के करे, हले यो काम अगले ने सुथरा लग गया। बाबू तो नहीं बेरा होगा। ना, तेरे बाबू आगे मैं जिक्रा कोन करे। हाँ, ठीक से, बाबू आगे जिक्रा ना करिए। क्यों? वो भी चिंता करेगा फिर। ना, इतनी के बावली सूं मैं, मैं तो थोड़ी बहुत किमें हो जा, घर में तो मेरी आप पैर दाब लिया करूं बात ने। ना, या तो घणी होगी माँ फिर। घणी के होगी, तेरे बाबू ताई बात जाएगी तो तेरे बाबू तो ऐसा है, वो तो घरे छोड़ देगा। नु कहा, हमारा रोज कोनी, अरे, मेरी सुन, तड़के बुआ जाएगी। हाँ। उड़ै जाके के बताओगी? के न्यू बताओगी, वो मिलवा भी तो सरा हो सब बुआ ने, हाँ। हर बहू देश होगा गट्टिया ऊपर। हाँ, फिर एक की दो भी लागेंगी। लागेंगी। छोटा नु का रसोई था जाओ, तागा कितना बोल दो भाई तू। ना, बहुत गलत। हाँ, झूठ से कितनी बोल दो पाछे। किसी की शिकायत मत नहीं आएगी भाई। हाँ, मैंने बोली, कौन शिकायत ने? बोले, हाँ, पांच चार लगवाड़े थे। मैंने को भुंडी बोली, बेटा, मैं तेरा आगे के बताऊं? क्या ना है, वो अपना पड़ोसी कोनी सतीश? हाँ। उनका तो नहीं आया जाया करे। ना जा कोनी कड़े भाई, न्यू झूठा लोग को ना वो वहाँ का। मैंने को घेर में ते आई से, राम जाने भाई, या घेर में गई से। बेरा कोनी कोई लुगाई ने कान भरे से। कह तो मालिक ने बेरा क्या उसने। अब कान भी भर दो वहां ते, किसी के रड़क दिए कौन सी तो बता। एकदम क्यूकर न्यू खाना खाया, रोला तो इस बात का। रोटी खाई है के माता ने? अरे किसे मंडे खाए से रोटी, तेरे बाबू ने तो घाल के दिए, तेरे बाबू बोलिया, के बात उदास किस तरह है? मैंने बोली, मेरी आसंग सी कोनी। फिर बोला, चाह बनवा ले, उधर गोली ले ले। मैं बावड़ के तेरे बाबू धोरे कोन गई। ठीक से, वो बाबू ना बता। और रोटी घाल ले, दोनों लकड़ जा, ठीक से घाल ले। चाल मैं घाल लूंगी। तू क्या घाल लेगी? मैं घाल लूंगा, बैठी रहो रे। की बैठी? दोनों खा लेंगे अभी। ठीक है, कदे बेटा तन्ने भी नहीं करना आई जे, माड़ा सो बनाई के। कौन मुंह पे मारूं मैं, मन बोल के तो दिखा। मैं यह बात भी कही थी, मैं छोरे ना तेरा हार्ड मसाला मांगे। ठीक से, मैं समझाऊंगा। समझा बेटा, बता छोरे ना चिंता करवा दी मत बिना काम। कदे आज ताई कही कोन थी बालकां कदे। ए बोडिया। हाँ बाबू। बेटी, एक कॉपी चाय की बना दे। मेरे पे कोन बना बाबू चा चू। क्यां तै बेटी, के बात है? के बात के होवे थी, मेरे हाथ दुखे हैं। यार, आज तै पहले कदे काम नै नी नाटी मेरी बेटी तू, हाँ? आज क्यूकर न्यू बोली? अपनी बुढ़ली पे बनवा ले, चाय पीनी है तो। ये पहले तो कदे तन्ने न्यू ना कही, एक बुढ़ली पे बनवा ले, आज वा बूढ़ी होगी, तेरी माँ लागे वा। ठीक सै बाबू, घणे लेक्चर ना झाड़ो, सारी हाण सिर पे चढ़े रहोगे। नू भी कोन देखते, बहू बुहारी आड़े काम लाग रही है, उए आ जाएंगे। उए क्यूकर आया हूँ बेबे, अपना घरां भी आण का चोर हो गया मैं। फेर किमे नू बोल के आणा चाहिए। बोल के खाट का आया करे बड्डा आदमी, और ढोल बजाओगा बेटी? बाबू, घणे फालतू बोलण की जरूरत ना है, अपने काम खुद करया करो। ए बेटी, थोड़ी आराम तै बोल ले, हाथ जोड़ूं तेरे आगे, क्यों रैली काढ़ है बेटी? जे इतना ही डर लागे है ना, तो अपने काम खुद करया करो, मेरे ती कहण की कोई जरूरत कोन्या। ठीक सै बेटी, पर मन्ने अच्छा तो ना लगता बेटी तेरे ती कहती, तू किसे ने सिखा तो नहीं दी है? मन्ने कोई कोन सिखा राखी। बेरा ना बेबे, कदे नहीं बोली तू नू अपना बाबू गेल्या, आज तो तन्ने सासू भी और किमे कहे है, हैं? ठीक सै, इब कह दिया होगा बाबू, काम कर ले अपना, सर पे चढ़्या रहेगा। ठीक सै बेटी। काला है भाई, चाह की के कह दी, सेव के मैं सिर पर ठाया हांडे। मम्मी की तो मन्ने इसी रेल बनवा राखी है, दोनों बहू इसी सिखा दी, और तोता की ढाल दी पढ़ा, और खूब करा दी लड़ाई, इसका जी ना खाड़ा, वा उसने लड़ा, वा उसने लड़ा, मैं तो दूर बैठी तमाशा देखूं। ऐसा काम करवा दिया, इसकी कदे ना बना बहू। ठीक है, और ना इसका क्या मानना है, जब न्यारी नहीं हो जाए 10 दिन में तो मन्ने कह दी तू। और यो एक काम करने गई थी मैं, मन्ने के सुहावै थी या। दुनिया पड़ो भाड़ में, बोलिया, मैंने तन्नू ये राज करना, मैं कराऊंगी इसने राज। कसूती, तेरे मामा ने तो किमे समझा ही कोनी कर दिया। और हमने तो कदे। वाह बिमला वाह, मान गए। के था? शाबाश। के था भाभी? तेरा के खां थी मैं? मन्ने के कर दिया? अरे, इब किसने कहण लाग री है तू? तेरी मामी की रेल बंधवा दी। मन्ने के सुहावै थी। अरे, तू ही मामी है बस, और कोई मामी कोनी। और मामी कुण सा है मेरे बिना? न्यू बता तू। अर रेल किसकी बंधवाई? मेरी। बहू तो मेरे सै दो, अर बड़ाई भी मैं करूं थी। अर बुआ, दो बहू किसकै आ रही है? एक कै है। बावली बेटी, देश कै आ रही है दो बहू, मैं थारी बात करूं हूँ। म्हारे कुणबे में किसे कै दो बहू ना आ रही। आने तो ना कही तन्ने किमे। के बात होगी? फोन आ रहे हो, संभाल, फोन लियाओ, कदे राम का हो। ये तेरी सासू मेरे गेल नुए लड़ा है। किमे बात भी हुई होगी। बात न्यू कह सै, न्यू कह सै, मैं रेल बांध दी बोले, तेरी मामी की तो, बोले, तले टूक ऊपर जूत राखे दोनों बहू। और बोले, मेरे के सुहाण होती, बोले, मैं तो बैठी तमाशे देखूं सूं। तो तमाशे तो पड़ोसियां क्यूकर देखे, तो म्हारे देखे तमाशे। आए बुआ। शर्मावै तो ना किमे। लावे थी के लाए लूतरे। वा तेरी सासू उसने न्यू कह सै, वा तेरी जिठानी उसने न्यू कह सै, ये सिखाण आई थी के? तन्ने कह थी? मन्ने कह थी माँ, ओड़े भीतर। हाँ, विमला। आए तम सारा कुणबा मेरे गैल हो री सो। रुक जाओ तो मैं। अरे, तेरी बुआ ने देख के कचमल काट राखे सै, न्यू कह सै। बोले, मैं तो कर दिया इनके पाड़ती वाड़े, बोले, मेरे के सुहाण थी, बोले, मेरे तो छाती में दर्द हो रहा था। हाय बुआ, किमे शर्म आई तन्ने थोड़ी बहुत? बावली बात करे सै भाई, मैंने कोई सी बात ना कही। बावली बात कोनी बुआ। पूरे 5 दिन हो गए। झूठ बोल रहा है। अरे, बहू ना हाथ ठाया, और मुंह में जबान कोन थी इसके। उ दिन घेर में जाकर मेरे तै नू बोली, अक जाकर न बहाना बना दिए, तन्ने तो वा आड़े गोबरां में रलाए राखेगी, और वो छोटी बहू ना काख में दाबे बैठी रह है। हाँ, स्याणी। हमेशा गलती तेरी भी सै। तो मानी क्यों बुआ की? या तो कुआं में कह दे, कुआं में पड़ जा, पड़ जाएगी तू। गलती तो है। बेटी, इसी बात तो मैंने कोनी कही कोई, मैं तो न्यू कही गोबर तो अपने वो पात्या करदी आध पे, और आधा ले जाया करदी। बता। मेरे ती के कहो थी, बोले, तेरे बाप ने किमे कोन दिया, तेरी सासू तो नू कहो थी, या बात करता आगी रे। हाय बेटी, आज ताई तमने कदे कही थी किमे, तेरी बुआ की माननी था मैं, मेरे धोरे रो थी यार, मैं तन्ने धोरे रू थी तारे, कदे कही आगी ना मैं। ए माँ, के बताऊं, इसने इसी पट्टी पढ़ा दी बुआ ने तो जमा नू दिखे जना दुश्मन होगी सासू तो मेरी। ये मेरी सुन। मैं तो नू कह दूं, इस कुआं में पड़ जाओ, पड़ जाओ, मैं कह देता हूँ। ए। फालतू बोलण की जरूरत ना सै। मेरी सुन, किमे कोन खड़ा है, बैग टांग लिया, या तो कोन जा, आप ही घाल लांगे। अरे या बात फिर नुए घाल दो रे। फिर वो दिन हुआ। देख भाई, कदे इसी बात करी है मैंने? मन्ने के बेरा बेबे, हैं? की बात हुई? इसने जाणदा कोनी तू। बहू तेरे, हाँ, ये भी 43 ने। वाह। एरी रहण दे बस। तू तो थी ए, तन्ने तो बहू भी इसी ए बणा दी। अच्छा। हाँ, बहू तेरे बोली से काल कर देंगे आगे तेरा आण की, म्हारे माँ बाप मर गए ना, उसे दिन छूट गया था मेरा तो घर। सारा घर में उधम ने मचवा रख्या सै। अच्छा, तू के चलाओगे? मन्ने जाणा कोनी आंदा। हाँ। ठीक सै, अपणे पायां तो चल जा, नहीं तो म्हारे ती काढणी पड़ेगी। क्यों काढणी पड़ेगी? मेरा बाप का घर सै। राव लाण आला सै। ठीक सै, इस घर में मैं जामी थी, तू बाद में आई सै, चौधरण बण रही। ए बुआ, म्हारी सासू ने तो हमें चौधरण बणा राखी है इस घर में। अर रही बात भिड़वाण की, तो तन्ने कसर ना घाल राखी। अर बुआ, गलती तो म्हारे ते हो रही है, जो तेरी बातां की हामी भरे गए अर म्हारी सासू ने हम गलत समझे गए। बिमला, तेरे धारे माथे पै आँख कोनी थी के बेबे, मन्ने तो इसी कोई बात ना कही। इब भी ताम न्यू ए कहो मन्ने। ठीक सै, किम्मे कोनी कही। ताम भाई खुसड़े न्यू ए मार दियो मेरे, न्यू भी क्यों कहो, मैं सिखा दी। खुसड़े कोई खुसड़े कोनी मारे स्याणी, मेरी सुण। तन्ने अच्छा कर्म तो करया कोनी, अर मैं तो तन्ने बेटी वर्गी समझ्या करदी, अर आज मन्ने न्यू बेरा पट गया, नणद बिजली असली में हो सै। अर यो झोलिया ले ठा, अर अपणा रास्ता देख ले, अर तेरा लेणा देणा मेरा तो रास्ता मैं ले लूंगी, मेरा तो रास्ता मन्ने बेरा है। डट जा, मेरा तो रास्ता मन्ने बेरा सै, कित जाणा है मन्ने, मेरा घर सै, मेरे बाप ने टोह राख्या सै, हाँ, टोह राख्या तेरा सासरा। ठीक सै, इब तो मान ले मन्ने करा दी पाछा। ओहो, बहुत सुथरी बोली, तू न्यू ही चाहवै सै के अड़ै कुत्तकबाजी जा। इन बातां तो छोड़, किमे देणा लेणा सब कर दे मेरा। तू न्यू कर, तू चाल, अर यो लेणा देणा है ना, तिल तागा मैं तेरे गेल पहुंचा दूंगी। भाई, या तो देखे राखी जिसी नीत सै इसकी, भूखी नीत की। अर तू ए दे दे किमे 1000-2000 रुपये, न्यू जाऊं मैं इबे। ए बेबे, हाथ जोड़ूं तेरे आगे, तू जा, मैं ना उड़े पहुंचा दूंगा तेरे। मन्ने देखे भाई, सारे छिक लिए तम। मेरे माँ बाप मर गए, जे तम न्यू करो मेरे के। ये के चोचले करे सै भैया? रोज खड़े हो, ठुंड में के करां? बाबू, देख, नार जा छोड़िया। और रौंदी जागी फिर। लोग बाग न्यू कहें। और मेरी सुण ले, तम दोनों के दोनों आगे तो है ना, इसा काम ना कर दियो, किसे की बहकाई में आके यो कदम ठाणा पड़या। बहकाई में के आऊं ते, मैं तन्ने देखी ना, क्यूकर रोण लागी थी, हम तो इस बात इब क्यों? मैं तन्ने उस दिन भी देखी थी, मेरी नासां ने फोड़न हो रही, चोखा मैं ठाडी थी, तेरी मार कोनी खाई। अर या देख ना कंची जबान आली, तबर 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 बोलती देश तै न्यारी, देख के शर्मीली होई जाए, जब बोलणा ए कोनी आवै इसने। तो गलती होगी माँ, आगे तो किसे की ना, गलती जी तो आ रहा है, मैं धर्म के में दुर्वेश करया हो, धर्म के में फर्क समझा हो मैं। माँ, पट्टी इसी पढ़ा दी, जणा दुश्मन लागण लग गए। ना, पट्टी तो और भी पढ़ा जा कोई तमने। आगे तो किसे की मानदे कोनी माँ, एक पल माँ। हाँ, एक बारी पोंछ के पट्टी यार, और यो तो ठीक सै माँ, नहीं घर का नाश हो लिया था। अरे, या तो बस सुन ली, हाँ। न्यू बोली, अच्छा खुंड बाजा, बोला, बैठी तमाशे देखूं मैं तो। ठीक हो गया माँ, भगवान ने अपनी सुथरी सुनी। कान पकड़ा, हाँ। कान कौन सा, मेरी टांग पकड़ लियो, मैं किम्मे कोनी कहूँ। आगे तो किम्मे कोनी। ठीक सै। किसे की बहकावा कोनी। चालू करो काम। अरे मत करे राखी, मत ली सोचो। जीजी, आप भी मन्ने माफ कर दो। अणक होया तो होया की। मैं आप गलती कर रही हूँ, तन्ने कोई बात नहीं।